मेरी बेबे के मैसेज आ रहे हैं। अच्छा। इस फोन तै ही पेट भर जाएगा के? न्यू तो बता दे मन्नै। के कर दिया मन्नै? तो कर दी कोनी, जदे तो कहूँ, किमे काम करवा दे, साबत हाण उरे भीतर पड़ी रहवै। तू क्यां खातर सै? काम तू कर ले। तो तेरा अचार घालांगी? तेरे तै बड्डी हूँ, आराम तै बोल्या कर, our new पूछ्या कर के काम करणा है। तू रहण दे, दिमाग खराब ना करै। अर बड्डी सै तो के करूं, सिर पै धर के नाचूं के तन्नै? देख पूजा, तू छोटी है, जद तन्नै समझाऊं, घर तो संभालना ही पड़ेगा, काम तो सारे करने पड़ेंगे। न्यू तो है कोनी मैं ही लागी रहूंगी, भतेरा कर लिया मन्नै तो। फेर कर लिया तो, ईब कर लेगी तो के तेरे गोडे घस जांगे? अर जब न्यू कट्ठी होके काम कर लेंगे तो के हो जाएगा? किमे कोनी हो, जाके अपना काम कर ले। देख, न्यू तो सूत आवै कोनी, माँ तै बात करनी पड़ेगी। के माँ तै बात करेगी तू? मन्नै किसे का डर कोनी लागदा, बुला ले किसनै बुलाओगी। मानूं तू पढ़ी लिखी है, इसका मतलब न्यू कोनी बेड पे बैठी रहोगी। तेरे खातर रोटी पाणी उरे ल्या के देऊंगी मैं। आड़े आओगा मेरा तो, अर तू बणा के ल्याओगी। इतनी बड्डी बाप की बेटी थी नी, तो एक आधी नौकर ल्यावै गेले, जो तेरे आगा पीछा लागे रहवै। तू रही, तू नौकर तै घाट सै के? देख पूजा, घणी नी बोलेगी, लिमिट में रह के बात करेगी, ठीक है नी? तन्नै बेरा सै लिमिट के होवै सै, अर वा तू पार कर रही सै। अच्छा, मैं पार कर रही हूँ, मेरे जितनी समाई नी कोई कोनी कर सकै। ठीक सै, समाई कर रही सै तो आगे भी कर ले। अच्छा, न्यारी गेरूंगी जद कितना करेगी तू? फिर भी रोटी पो के खावेगी। वो मेरा काम सै, मन्नै रोटी पो के खाणी सै के ना खाणी, अपणा देख लिए। पढ़ी लिखी है, कुछ तो संस्कार होगे तेरे में, तेरे माँ बाप आपां नै ये लक्षण दिए हैं। पढ़ी लिखी सूं नै, जब ए बेड पे बैठी सूं, नी तो तेरे की ढाला गोबर गेरती हांडूं गालां में। तो पढ़ी लिखी है नी, तो नौकरी लाग कर, फिर बेड पे बैठा रह। महीना आला दिन रुपये ल्या के देवै हमनै, फिर हम तन्नै कुछ ना कहवां। न्यू थोड़ी है, सब दिन फोन हाथ में लिया, भीतर सूती रही, टाइम पर उठणा नी, टाइम पर काम करणा नी, कोई नौकर कोनी लाग रह्या उरे। रही बात नौकरी की, मेरा आदमी लाग रह्या सै, अर फोन मेरे बाप नै दे राख्या सै, तेरे बाप नै के दिया है? ए बेबे, म्हारा तो इतना ब्योंत कोनी जो मेरे माँ बाप इतना धन दे दे, फोन दे दे। फोनां तै बिगड़े करै, कोई घर कोनी बसदा। मेरे बाप का ब्योंत सै जब दे दिया। मानूं ठाडा ब्योंत है थारा, इसका मतलब न्यू थोड़ी है तू कुछ भी बोल ले जाएगी। मैं तो नुए बोलूंगी, नुए सर पर चढ़ूंगी, बोल के करेगी? हे भगवान, के करां इसका, हैं? कोई तो न्यू खुश होया करै, लै मेरा दुराणी आगी, कुछ काम करवावेगी। मन्नै के सुख है तेरा, न्यू तो बता दे। लुगाई पता ही नी गाल काढण लागी, घर तै बाहर भी कोनी लिकड़दी तू। फेर के करूं गाल में जाके नै, थारे की ढाल चुगली करूं के? 4-4 घंटे बैठी रहो बटोड़ा में। आस पास पड़ोस में बोले नी, उन्नै चुगली कोनी कह्या करदे। जाया कर, किसे गेला बोलेगी नी, जदे बेरा पटेगा तन्नै। मन्नै किसे की जाण की जरूरत कोन्या, किसे नै काम सै ना घर नै आ जाएंगे। अच्छा, इतनी बड्डी है तू? हाँ, इतनी ए बड्डी सूं। धरती पे पैर धर ले, आसमान में ना उड़ै। आजकल किमे काम कराणा हो ना, पीसे होणे चाहिए, सारे काम अपणे आप हो जाया करै। रपिये सब कुछ कोनी होंदा, इज्जत भी होणी चाहिए आदमी की। ठीक सै, सारा सौदा सै म्हारा तो। इज्जत कहवै तू इसनै, हैं? कोई आधी लुगाई तो तन्नै न्यू ए कोनी जाणदी, किसीक है, किसीक मुंह देख्या नी तेरा। फिर घर नै जा जा के मुंह दिखा के आऊं के? घेर में चाल लिया कर, सारी देख लेगी तन्नै। क्यों जाऊं घेर में? तेरा काम सै, तू जाया करै। दिमाग खराब करण लाग रही आड़े। के करूं? सवेरे का और कोई पाया कोनी के तन्नै लड़न नै, आड़े आगी दिमाग खराब करण नै। सवेरा रे रे, 11 बज रहे हैं। तो फेर के करूं, 11 बज रहे सै तो काम कर ले अपणा जाके नै। मैं तो अपणा काम करूंगी पूजा, फिर न्यू चाल ले गई नी तो पार तो कोनी पड़ै। कितने के दिन धक्के दिखाऊंगी मैं? मेरी तो नुए पार पड़ेगी, तन्नै किमे करणा सै वो कर ले। ठीक है, तू तो उठ जेगी बेड पै तै, माँ तै बात करूंगी। तन्नै किसे तै बात करणी है कर ले जाके नै, मेरा दिमाग ना खा आड़े। ठीक है, सो जा, ल्याऊं चा पाणी। ठीक सै, जा बणा ल्या, ल्याऊं सूं चा पाणी, दिमाग खराब करण आ ज्या सै। बेरा नी किसे जानवर आ रहे सैं इस घर में। मेरी माँ धोरै फोन कर लूं, दिमाग खराब कर दिया इसनै तो। ओ, जा ना बांध, और के करेगी? आड़ै के करै था? तू कड़ जा रही थी? मैं कित जा रही थी? वो भरपाई मरगी रात नै, और उसके बालक जा रहे हैं बाहर, तन्नै बेरा बाहर रहवैं हैं। इब मखा एक बार डांगरां नै संभाल आऊं, कोड बर ताईं बैठी रहूं उड़ै। भरपाई मरगी? और ठीक ठाक सांझ नै रोटी राटी खा के सोई थी। रात नै बेरा न्यू का एक बार पाणी मांग्या था, और फिर अपणा वाजा बेरा ना पाट्या, कोड बै जी लिकड़ गया। जी लिकड़न ना के, 95 साल की हो रही है, इसनै तो घणे साल काट दिए ना, आजकल कौन काटै इतने दिन। दिन तो काट दिए, रूह ठीक ठाक भी परमात्मा कै चली गई, पर इब लाश की बिरान माटी हो जाएगी। बालक बाहर रहे हैं दूर दूर, इब ती कोई ऐसा नहीं आ लिया। हाँ, या बात तो ठीक है। हो तो जा टाइम घणा है। वो के आज पूछांगे, तड़के पूछांगे के बणी है। जिब्बे तो न्यू कहा करे, बेरा कोन पाटे किसके कर्म में के लिख रहा है। देख, हैं? छोरे विदेश में सै, माँ आड़े सै, इब आग देणिया कोन, कोन सा है भी, हैं? के बेरा, पाछे ही तो आ रहे थे, कहवां थे, न्यू बोली ना मेरा जी ना लागता शहर में, नाटगी, न्यू बोली मैं कोन्या जाऊं। इब टेम का बेरा पाटा किसा टेम आ जा। शहर में जी लागे सै, छोटी छोटी घर गुल्ली हो सै उनमें, न्यू ले एसी लगा दी, बोला कूलर चला दिया, जी घुटन हो जा सै उनमें भीतर। वा तो देवती आ रही थी, वो अंगूरी आली छोरी की छोरी ओड़ सारी। अच्छा। वो थी धोरै, ना तो कती न्यू है ना बेरा पाटा, काल मरी है, काज मरी है। उस पर पाणी मांग्या है, our new कहती तड़के चा देण लागी, बोल्या जी, उठी ए कोनी। ले ठीक सै बेचारी, के करा था, ले भगवान नै प्यारी होगी, तो न्यू तो माणस तो किसने भूंडा लागे है, फिर न्यू कहा करे चालदा हाथ पा चल्या जा ना, ठीक के रहे सै, पाछा कौन सेवा करे है। ले मैं गोबर घाल ली, मन्नै गोबर ठुआ के जाइए, गेर दूं मैं। गोबर तो मन्नै टाल दिया फावड़ा देख ओड़ नै, मैं वो सारा काट बगा में हंसना। मैं तो न्यू शर्मांदी उठ के नहाई, माँ न्यू कहेंगी, सारी लुगाई बैठी थी, अक या इसका काम की आग लाग रही है, माँ म्हारा मास्या पाछा गोबर पड़्या, कौन ठाओगा? दूध तो मैं काढूं था को दिया ना, तू तो कै बजे गई थी, बखत जा रही बंद थी, 4 बजे उनका। फिर मन्नै तो बेरा लाग दिया, जा ली थी मैं तो, इनको तो पड़ोस और के काम आ करे है। फिर इब या दे देगी सांझ के काढा दूध। सांझ नै दे देगी। या बाण भी तो नहीं इसा काम करया का, तेरा हाथ कर रखी है, इसा काम होणा चाहिए ना, कौन सा काढ ले। जब थाम तो टोए नहीं पाओ, कदे पंचायत में, कदे रिश्तेदारियां में, कदे खेत में, फिर न्यू बता हाथल तो आपे होगी, ना काढोगे तो। ये दुकान पर गया था, बोला ताऊ थैली तो ताजा आई ना है, या काल की सै, इसका भरोसा कोन्या पाट भी जा। माँ भाई 5 रुपया का सुक्का दूध दे दे, वो ले आया था, उसते एक कप इसी चाह बनी सै, ना तो वा धोली धोली, ना वा काली काली। चंपा तै भी इस बार कह राख्या मन्नै, मखा बेटी सीख ले आ जा, न्यू कह मन्नै तो डर लागे धार काढ देणी, मन्नै कोन्या काढी। अर छोटी तो वही बात सै, अक न्यू कह मन्नै तो बांस ए आवै घेर में जान देणी। दूध पींदे नै सारे सुगंध आवै सै, दही खा ले कचोला भर भर के नै, घी खा ले रोटियां में खड़े करके, जिब उन्हें बास कोनी आवै। खाणा पीणा स्याणा किसनै भूंडा लागे है? फिर? काम कर देणी अलकस आवै है। अरे खा पी ले, किमी बात कोनी, फिर काम तो करणा पड़ा घर का, कौन करेगा? मैं रही करण नै। तू कितने दिन करेगी बता? सिर पर तन्नै धर ली सारी। ना कम तक दो बहू सै, दोनों अलग करके ले ले, काम क्यों कोन करे? हाम बल खावां हां। एक कह के ना चार सुणनी है, जो अगर पड़ोसियां का जूत बाजे है ना, म्हारा वार ना लागे। छोटी का तो मन्नै बेरा है, अर बड्डी तो थोड़ी बहुत समाई भी कर ले है। जितने घर गुल्ली में बाड़ांगे ना, ये उतनी ही बाड़ेंगी बहू भीतर, ठीक सै? ले मैं बताऊं। ले फिर। अरे मैं तन्नै जिब्बे कहूं था, इसनै गोबर गाबर कर, काम धाम में लगा दे। बोले, हाथां की मेहंदी कोनी उतरी सै। लुगाई के कहेंगी मन्नै, इब लुगाई तन्नै के कह सै, ये बुआ काम कोन करदी। वो तो इननै देखणा चाहिए ना जी, हमने तो अपनी तरफ तै कोई गलत नहीं करया। हैं? गलत ये ना समझेंगी तो न्यू तो म्हारी के उसमें तन्नै तो गलत ना करया, ये गलत करणा ही रे। ले बुग्गी जोड़ ले, फिर एक आधी लादड़ी गेर ल्यावांगे, थोड़ी एक गठड़ी न्यार की पाड़ ल्यावां तो के बेरा सांझ सूंझ को पहुंचेंगे। दे मेरी सासू की भी मन्नै एक ऐसा न्यू बुग्गी जोड़ ली। फिर वो तो बेरा चाल के आई सै, तो कै बज रहे सैं? 11 बज रहे सैं बे। वो झोटा ही लाऊ है, मन्नै डर लागे उसतै। न्यू कह सै, मन्नै कटवा दे, ले जाके दोफारी का मैं। न्यू कोने सांझ के लिए चाल। सांझ को फिर उड़ै कोन जाणा पड़ेगा, हैं? इब तो बड़ा टेम सा काट गए, बता सारी पड़ोसन बैठी हैं। न्यू तो ना बेरा कोई आओगे वो। वो तो के बेरा, एक तो न्यू कह सांझ नै पहुंचेगा रे, एक कल तड़के आवेगा, न्यू कह रहे थे बर्फ बर्फ लिया, उस पर लुटा दियो। हाँ, फिर ना उसमें बास आओगी उसमें। उनका तो चोखा जुगाड़ है, सो तो क्या चंदन की लाकड़ी लिया। ले, अच्छी है बात। उसका के कहनी सै, बता के कर ले। मरे पाछै बेरा लागा माणस का कौन किसा था, बड़ी भली लुगाई थी बेचारी। ये खुले को ना छोड़्या कर ये गट, माँ जी खुला पड़्या था यो, वो घिया की बेल बोई थी, वो अपना एक ढांडा आया था कि पाड़ गया उननै। जोड़ जोड़ के हल में अर करके ना फिर जोड़े काट दे, लोगां का जमा शर्म तो रह कोनी रही। कम तै कम म्हारा गऊ सै, उसनै बाछा सै। पहले तो बोल्या इस बिना बाछे बिना दूध कोन दे, और ई वो बेचारा जेवड़ा काट दे, ई भांडी जा डग डग करदा किते किते। कहण लाग रही, लोग तो गायां के जोड़े काट दे हैं, सारा दिन हांड्या जा लोगां खोरा मुंह मारती सान धारां के टेम बांध ले हैं, शर्म कोनी रह रही लोगां के। तो मोदी नै भी कसर कोन छोड़ रखी, न्यू कह सै जिसका गऊ होगी ना, उसनै हर महीने पैसे मिलेंगे। देख के जी के टेम आ रहा सै, फिर भी गऊ कोन बांधदे लोग। सबकी अपनी अपनी सोच सै। हम अपना मन किस किस में घालां, न्यू बता। खरसा मत तन्नै बेरा सै, आज टाइम दूध को पावै नै, गाय पाला पाड़्या करें। ये तो सब कहै, बोले काली सै दिवाली सै, सब भैंस राखां सैं, गौ माता की कदर ए गई। ले फिर तन्ने सूखे दूध की चाह पी है, चाह तो मैं भी पी के कोन्या गई थी। ला देख ल्यूं म्हैस नै, दे दे तो। फिर बाल्टी तो ल्या होगी, आंधळा में काढेगी दूध? आड़ै डोली टांग राखी, एक बड्डी डोली टंग रही। क्यूं खराब माटी करै सै, चल बाल्टी लिया जी, काढ लिए, आधा खिंडेगा, आधा काढेगी उसमें। के करूं, शर्म सी आई, उठ के ना जाणी, पर आणा ही पड़्या। मखा मन्नै बेरा था, सारा खिंड्या मुंड्या न्यूए पावैगा। वो बहू तो लिकड़ के नहीं देखै। घणा करेगी तो चंपा गोबर गेर देगी। ए ले। अरे गोबर की, हाँ, गोबर के तो गेरे तेरे। मैं तो दो बै रुक्का मार के आया था, बोले आवां सां, उठां सां, बेरा कोनी के, वा भी छोटी की रीस लागी करण, न्यू कहै मैं क्यूं करूं, मैं भी तो ब्याही आ री सूं इस घर में, मैं के भाज के बड़ री सूं, सारा काम मैं ए करूंगी। बेरा कोनी, हम तो किसे की रीस को करदे ना, और रीस करो तो अच्छा काम की करो। हमने यो तो के फंड होया, पड़े रहो दोपहर तक। सारी दुराणी जिठाणियां में रहे इतने दिन कट्ठे, बालकां आळे हो गए ना, जिब न्यारे होए थे, सारा काम करया करते। आ जा। अरे देखो, गर्मी होगी जमा। चल तू, मैं आऊं हूँ। इब के करे सै? चल देखिए, दो तीन गोसे बनेंगे, इसने ठा के ले जाएंगे धार काढे पाछे। घर आला उठदा कोन्या, इस पर कब्जा करे सै। घर आला भी ठा दूंगी, मन्नै बोझ कोन्या लागता ना, मन्नै बांस आंदी तेरी बहुआं की ढाल। इस पर कब्जा करे। अरे काम करती है भाई इस लुगाई ने तो। तन्नै बेरा सै इस गाल की लुगाई किसी सै। एक मिनट नहीं छोड़े तो किसी की नजर ना पड़े। और कोई ठा लेगी, इब तो ना इसे लिकड़ा टाइम दे, कोई कोन ठावै इब इसने। मैं धार पाछे काढूंगी, पहले इसने ठा के ले जाऊंगी तांसली लेकर ना। ठा ले जा, दब के मर जाए। किधर दिया मैंने वो? पूजा ए, ए पूजा। हाँ भाई। आए घरां ए सै? घरां ए सूं, आजा बैठ जा। राजी सै बे? राजी सूं। के वो अलमारी खोलण लाग रही, पीसे घणे हो गए मेरे ख्याल में, बार बार पीसे धरे है। ना भाई, किमे सामान टोहूं थी, तू अचानक आड़े? ए, के पूछेगी, अपणे पड़ोस में वो छोरा कोनी के, नफे का? हाँ। उसका परले बगड़ में ब्याह सै, उरे मांग्या सै वो। अरे! अर बरात में आ रहा था मैं तो। मन्ने तो कोनी बेरा भाई। वो अपणा पक्का दोस्त है, न्यू बोल्या तन्ने तो चालणा ही पड़ेगा। मखा रे मन्ने फुर्सत कोई नी, काम सौ हो रहे हैं, फिर भी न्यू बोल्या ना तन्ने चालणा पड़ेगा, अर गैल लिया। अच्छा। फिर मखा चाल एक बारी बाण धोरै जरूर चालांगे, फेट के आवांगे। ठीक करया भाई। हैं? चाह पानी? हाँ, चाह पानी बणाए दिए बे, बैठ जा, आ जा, ए बतला ले थोड़ी देर है। चाह पानी तो ले फेर भी पिए जा, और पी के आया हूँ मैं। यो तो ठीक करया भाई। और फिर उनके वो लिए के ब्याह ब्यू? ए, वो हो ही जाएंगे, मैं तो एक बारी टेंट में जांदा है, रोटी पानी खांदा है, अर मखा चाल एक बारी बेबे तै फेट आवां, फिर वो तोड़ मचाई देंगे, क्योंकि आजो, आजो, चालां, चालां, चालां। अच्छा, ठीक सै भाई। और माँ और ठीक सै घर नै? हाँ, माँ और ठीक सै। भी तेरा कुकर सुथरा टाइम पास हो रहा सै नी? ठीक हो रहा सै भाई, इब लग तो आगे देखो किस्मत किसी लेके जाओगी। वो बटेऊड़ा घणा दारू तो नहीं पींदा? कित दारू पियो था, वो नौकरी लाग रहा है, आवे 10 दिन में है, कदे 15 दिन में। शाम नै कदे माँ ओड़ै घूंट घांट मार लेंदा हो। ना भाई, सारा ठीक चल रहा सै। ठीक चल रहा है? हाँ। और दूध दाध भैंस देवे सै, कोनी देंदी बे? भाई, दूध दाध का तो ठीक ए चल रहा सै। इब एक तो वा टळ गई। हैं। और एक देवे सै। कै महीन्यां की आगे की हो री सै? नू तो मन्ने बेरा कोनी भाई इतना, उनने बेरा सै, मेरी सासू ने, मेरी जेठानी ने। हाँ, डांगरां तो घणा करदी कोनी। डांगरां के की, मन्ने तो घर का ए कोनी करणा, आप कर ले सै। हाँ, ये थोड़ा बहुत तो कर लिया कर, तेरा गात ठीक रह जाएगा। भाई, के कर ल्यूं? उठूं इतने सारा काम तैयार पावे सै, फिर रोटी खा ल्यूं सूं। ए छोरी, तू तो बे हमने दुख देवेगी पाछे। ईब सै नी, ईब तो तू काम कोनी करे। अर फेर नरी बीमारी हो जी, कुआं किमे हो रहेगा, कुआं किमे हो रहेगा। हम तो बार बार आए ठीक सै के, आए ठीक सै के, न्यूए लागे रहांगे। भाई, किमे कोनी होवे इसी बीमारी, वो कमाण लाग रहा, दवाई दुआ देगा, क्यां खातर कमावे सै, मेरे खातर ही कमांदा होगा। कमावे तेरे खातर सै। बस तो। तू सब तै अच्छी लागे सै उसने, न्यू तो मन्ने बेरा सै, फिर भी थोड़ा घणा तो कर लिया कर बे। भाई, मेरे पे जिसा बने उसा कर ल्यूं, अर बाकी वे कर ले सै। हाँ, वो मौसा मौसी कोन दिखे, कित जा रहे हैं? भाई, वे घेर में जा रहे होंगे, अर नहीं बैठक में बैठे होंगे। वो तो ठीक रहंदे हो, काम धाम सारा कर ले हैं। ठीक के रहे सै भाई, उनका के हाड पाट रहा सै? हाँ, ये न्यू कुकर बोले सै, फिर भी तेरे सासू ससुरे सै, उनने माँ बाबू समझ्या कर तू। तो ये माँ बाप की जगह तो माँ बाप ही रहोगे भाई, और किसी ने नू कोनी माँ बाप का दर्जा दिया जा। ए ओड़े तो तेरे माँ बाप हुए थे, अर एड़े आके नहीं ये हो ज्या सै। तो इनकी इज्जत करया कर, जिद सुथरी लागे सारा बगड़ में न्यू कर ले, बहू आ रही है तो इनकै आ रही है। तो म्हारी भी बड़ाई सै कर ले, तेरे कर ले। भाई, इसी के बात करण लाग रहा सै, इज्जत तो देऊं ए सूं। राम राम श्याम श्याम कर लूं, कईड़ा काम कर दूं, और के चाहिए उनने? ये जुकर है ना, इब तने न्यू कह दिया कि हाड पाट रहा है उनका, तो है नी, इस तरह न्यू ना कह्या करे, ये तो गलत हो सै। जे वो सुन लेंगे तो के सोचेंगे? फिर भाई उनका आगे कह्या सै मैंने, तेरा ही आगे कही सै, और ऊं भी तेरा आगे तो किम्मे कह दूं मैं। हाँ, चलो, मेरा आगे तो खप जेगी, उनका आगे ना कहिए। कोनी कहूँ मैं, इतनी तो स्याणी सूं। फिर ठीक सै, मैंने बीमार सीमार तो कोई नहीं रहंदे होंगे मैं। किम्मे कोनी हो रहा उनका, तू छोड़ उनने, अपने बता, माँ बाबू और सारे ठीक सै ना? ए, माँ बाबू तो ठीक सै, वा तेरी भाभी कोनी? वा खाट में पड़ी सै। क्यां तै, के हो गया? क्यां तै के, लिकाड़ा लिकड़ रहा है। बताई भी कोनी फोन करके ने। मेरे तो याद ए कोनी रही, उनने करया कोनी होगा फोन। हाँ, वा क्यों करेगी? अर माँ का फोन आवे, माँ ने भी कोनी बताई। चार जगह तो दवाई दिवा ली। भाई, तू एक काम कर। हैं? अड़ा हांसी में बताया सै एक डॉक्टर, अर मैंने उस पे तो पूछ के ना, अर फिर बता दूंगी। अर बढ़िया दवाई देवे सै, उसने मेरी जेठानी ने दवा के लाए थे। हैं, ठीक होगी वा? जम्मा, तीन दिन में आराम हो गया। हाँ, उसने तो कई दिन हुए खाट में पड़ी ने। फिर तो तन्ने तो ये मन्ने पहला फोन करना था, पहला ही पूछ लियो या बात तो। तो मन्ने के बेरा था, अर मैं कह दूंगी, चाहे तो दवाई ये मंगा दूंगी, दवाई पहुंचा दूंगी। फिर तो न्यू करूंगा, ये पहले मैं झट घरां जांदा है, एक बारी डॉक्टर ने दिखाए दिया, दवाई पहुंचाण में और दिखाण में फर्क हो सै बे। फिर ठीक सै, तू आड़े दिखा लीजिए, चाहे मन्ने फोन कर लिए, ठीक सै, मैं बता दूंगी। फोन कर लूंगा तो बता दिए। और अच्छा, गल्ले चाल पड़ी इन तो। गल्ले तो भाई, गर्मी कितनी हो रही सै, फिर आड़े थोड़ा बहुत काम भी देखना पड़ जाए। इतनी ना करो, एक ठंडा पिया दूंगा तन्ने। ठंडे की 2 लीटर पिया दूंगा। भाई, ठंडे की किम्मे बात कोनी, ठंडा तो मैं आड़े भी मंगवा लूं, ठंडे की बात, चाह पानी किम्मे ल्याऊं के? हाँ, चाह ल्या दे बे बना के ने, और दूध में पत्ती गेर ल्याइए। मैं उसे ने कह दूं, रुक, बनवाऊं। हाँ रे, बनवा दे, रुक्का मैं। चंपा ए, चंपा, चाह बनाइए, मेरा भाई आ रहा है। आपे बना लिया होगी। इनको गुड़ वाली बना दिए, बढ़िया गुड़ रहा वो। आपे गेर देगी, मन्ने आड़े गुड़ धरवा राख्या सै। फिर सही है। और आड़े बस चाह अच्छी कोनी लगदी चीनी की। सुथरी बनानी आवे। बढ़िया बनावे सै, सारा काम यही करे सै म्हारे। फिर तो इसे का हाथ की पी लेंगे आज। और? है नी? तो आड़े बैठी म्हारे तो बतलाए जाए, जी लाग रहा मेरा भी। और भाई, मन्ने भी कई दिन हो गए, मैं सोचूं थी घर ना आण की, फिर वो आया ही कोनी। ड्यूटी पे तो आओगा नहीं, 15 दिन का नाम ले राख्या सै। हाँ, चक्कर मार लिए बे, ठीक सै। रह के आऊंगी 10 दिन। बेशक रह जाइए, तेरा है घर सै। भी माँ कहू थी, माँ का पैर कुकर सै, वो के हो गया था, मोच माच आई थी। पैर में मोच आई तो वो तो ओड़े देसी वैद था गाम में, दत्तू नाम सै उसका, तू जाणे ही सै। हाँ। उस पर एक पट्टा बंधवाई दिया, माँ तो होगी ठीक है। ठीक सै, ध्यान रखा करो माँ का। ये माँ का पूरा ही ध्यान सै। माँ की तो मैं तड़के सांझ पूरी देख रेख करूँ सूं, और मालिश भी करूँ गरम ट्यूब की उसके। बता, सारा मेरे मंड राख्या यो काम, लागे रहो। ये टंकी भी खाली होगी। महारानी सो ली होगी। है, खेत में तो आणा कोनी तन्ने? हाँ, मेरा जी काढ़ ले। खेत में किस तरह आ जूं मैं, घर का काम कोनी के? तो घर का काम न और भी लुगाई सै घर में, वे कर लेंगी। तैं जरूरी है के? तैं तो रोटी लेके खेत में आ जा रे। अच्छा, कौन करे और घर का काम? क्यों? बेरा है, लुगाई एक और है, हाथ कोनी लगावे किसी चीज के। तो किमे सिखाओगी जिद्दे तो हाथ लगावेगी, किमे आवा उसने बेचारी ने। हाँ, वा तो बालक नहीं दूध पीती, उसने के काम आवा था? एक बात बता, जिस टाइम पर तू इस घर में आई थी, मेरी माँ ने एक भी ना लगाया था तेरे पे, तन्ने दाल भी कोनी बनानी आया करती, फूक देंदी उसने। मानू मन्ने काम कोनी आया करता, लेकिन मेरे में लगन थी नी, भी माँ यो सिखा दे, किस तरह करना है, पूछ पूछ के सारा कर लेंदी। अरे या थोड़ा सा कह दियो नी, मेरा गल में घल जे, इस तरह थोड़ी घर चलेगा। हाँ, तो तेरी या चोंच सी जबान रुके जद न या काम करेगी, हैं? इस चोंच सी मुंह ते आराम ते प्यार ते बतला सके है, प्यार ते वा समझ भी जाएगी। अच्छा, किस तरह हुआ प्यार ते बोलना? मन्ने भी बता दे नी। जिस तरह मैं बोलण लाग रहा सूं। देख स्याणा। जिस तरह आराम ते मैं सुबह नु कह गया था, स्याणी खेत में आ जाइए मेरी रोटी लेके, दोपहर में ओड़े रुकूंगा मैं। फिर मन्ने के बेरा या महारानी तू पानी भर दे, नहावेगी और फिर सोवेगी। अच्छा, पानी भर दी, नहाऊं कोनी मैं, बर्तन धोऊंगी, भीतर आली टूंटी में पानी आण कोनी लाग रहा। अच्छा। जद करके इस टंकी का ले जाण लाग रही हूँ। अर रही बात रोटियां की, रोटी इब लग बनी कोनी, वे भी मन्ने बनानी पड़ेगी। इबे तो घेर गा, घर गा, बाकी काम होया है। अरे 1:30 बज गया, कद बनाओगी तो रोटी? इबे से 4 बज जो, करना तो मन्ने ही है। हाँ, तो फिर रोटी आला ताला कर लिया कर भागवान, वे कासण ढोबरे तो शाम नै ही मंज जांगे। हाँ, गर्मी में हांडे जाऊं सब दिन, थारे के फर्क पड़े है? तम तो रोट खा खा के पड़ जाओगे सारे। हाँ, तो इब भी हांडे, इब कौन सा तू छाया में बैठ जाएगी, हैं? इब तो ये कासण मांज जाएंगे, फिर और काम बता दे, वो काम सै मेरे पे, फिर बोला इब रोटी पाऊं, रोटी पाया पाछै उन्हें खाओगी, फिर वे ढोबरे हो जाएंगे, फिर उन्हें धोओगी। हाँ, जबान मारनी सीखी है, किसे ने न्यू कोनी सोच्या भई या कितना काम करे, कै बजे उठे, कै बजे सोवे, कदे सोची है तन्ने मेरे बारे में? मेरे भागवान, मैं समझू हूँ तू काम करे है, लेकिन कई बार यहाँ ने कामां ने छोड़ी के खेत के काम भी करवाने होया करे। माँ ने कह के आ जा यार तू, माँ मैं तो जाऊँ खेत में, यो घर आला काम सै, यो संभाल लिए तू। अच्छा, तन्ने न्यू बेरा, माँ ते इतना काम बने कोनी, गोडे दुखे उसका, अर यो सारा घर का काम छोड़ के चली जाऊं नी, न्यू का न्यू पाओगा। सब दिन तो खेत में लागी रहूंगी मैं। अच्छा। फिर आगे यो करूंगी। के बात, कई हाथ दे रखे मालिक ने मेरा। फिर या बात मैं तेरे राम तै ही बता सके है। फिर तन्ने बेरा नहीं है। पाड़ के लिकड़न नै हो रही है तू। म्हारी कड़ी ये पहला टूटन नै हो रही है। तन्ने सारी बातां का बेरा है, फिर तन्ने नी टोकण का मतलब है। हाँ। क्यों? मेरी तो रेल बनाए रखो। आई थी जद देख कितनी ठाडी थी, अर इब सूख गे लिकड़ा बन गई हो। उल्टा बोलेगी दिखे, इसने हटके उल्टा बोल। आई थी जद जी लिकड़ा बरगी थी तू, और खा खा के झोटा बरगी पड़ती आण लाग रही है तू। सही कहवे, इतनी फुर्सत है मने, आराम ते बैठ के रोटी खा ल्यूं। उतरण दो तम गेटिया ता। काम तो तने करना ही कोनी, बस बात बात बोलनी आवे से, ये जबान चलानी आवे, कितनी लंबी चला ले। जिस दिन मैं खाट पर सोगी नी, उसकी तरियां, तो आपे बेरा पड़ जाएगा तमने भी कौन काम करे, कौन नी करे। एक काम कर ले तू, तू खाट पे सो जा। ज्यूकर तेरा ना आण तै पहला म्हारा काम चाल्या करता ने, नुए भी काम चालेगा। मेरी माँ कर लेगी, मैं कर लूंगा। बता, काम तै कोई माड़ा कोनी आया करता। कह्या करे बोला, चाम का प्यारा कोई कोनी, काम का प्यारा हर कोई सै। यही बात है नी, तो ब्याह करना जरूरी कोनी था तने। अर रही बात तेरा भाई की, उसने तो जमा भी नी करना था। अरे, या किस्मत तो मेरी ए फूट रही थी। मेरे चाचे ताऊ वाले नू कहा करते, भाई ब्याह ना करवाइए, ब्याह करवाओगा तो आंधी में दीवा लगाण बराबर हो जाएगा। क्यों? और मेरी किस्मत फूटी पड़ी थी, मेरा समझ में कोनी आई उस टाइम पे, मेरे ये समझ में आवा सै। क्यों? मैंने ब्याह क्यों करवाया यार, वो भी तेरी गेल है। क्यों करवाया? खुद के भी कर्म फोड़े, मेरे भी फोड़ दिए। अरे। मेरे कर्मां में लिख राख्या था तू। अरे रहण दे तू, स्याणी रहण दे, थारा घर मन्ने देख राख्या सै। हैं? चार भांड्या ता फालतू थारा भांडे कोनी। पर रहण दे। और ता भर भर के तू थारा घर ना पहुंचाया आवे सै। और फिर भी नू कह, बोले मैं तो राजी थी म्हारे घर में, उरा पाछे मेरे कर्म फूट गए। फूट गए। तो ना घणी बढ़िया जिंदगी है तेरी, और तो 100 गुणा बढ़िया, या भी सोच लिया कर कदे कदास। बस रहण दे, आपका घर ने कोई माड़ा कोनी बतावे। ये तो मेरे कर्म फूट गए, बेरा नी किस तरियां इस घर में आ गई मैं। अच्छा। मेरा बाप ने क्यों धक्का दे दिया? और बतेरे रिश्ते आए थे, कोई सुथरा देख के कर दे रे। तू ये पाया के उनने? हाँ, हाँ, तने तो फौजी कानी जाना था। जाना था, राज करूँ अर, हाँ। भीतर भीतर रहूँ अर। फौजी की फिर एक आदत और भी आया करे, वो पिया पाछे लठ भी ठाया करे, मन्ने ठाया तेरे पास लग। पांच हाथ आंगली की भिड़ाई कोई से। सारे एक से कोनी होंदे, ठीक है? हाँ, सारे एक से कोनी होंदे। मैं एक खतरनाक सूं, मैं बेईमान सूं। मन्ने कद कह्या खतरनाक है? तो कहण लाग रही, बात बात हम सारी बात बोल जा, हर फेर कदे मन्ने कद कह्या सै। बात जायज कहनी चाहिए। हाँ। माँ ने कह कोन सकदा तू भी थोड़ा बहुत काम वा भी करवा दे, हैं? दोनों मिलके काम करा, नी तो खेत में भी चली जाऊं मैं, इतना टाइम बच जाए मेरे धोरे। एक बात बता, मैं कहंदा उसने सुथरा लागूंगा? मैं न्यू कोन कहती, बहू ने कह दे। फिर? माँ ने तो कह सके है। हाँ, तो माँ ने खुद ने दिखती होगी या बात तो। माँ भी तो कह सके है उसते, तै भी तो समझा सके है, तेरी छोटी बहन बराबर है वा। बतेरी समझा ली मन्ने तो, इब मैं उसके गेला माथा कोनी मारूं। हाँ, तो करे है तो यो घर पड़्या, नी मन्ने कोई मतलब कोनी। ना करे ना तो तू अपना अपना काम कर लिया कर। अपना के रह गया, सारा मन्ने करना है। उस खातर चाय बनाई नहीं, फिर उनके ढोबरे धोने और सारा काम करना। दो चार दिन वो छोड़ेगी ना, अपने आप समझ में आ जाएगी उसका भी। एक बात बताऊं, कोई कोन बना के देवे, उसने न्यू बेरा पट जा नी, चा बन रही है, टपक दनी कने सी आ जाएगी और घाल के ले जाएगी। न्यू बन दिख जाए रोटी बना रखी है, रोटी घाल के भीतर ले जाएगी। न्यू तो है कोनी उसका हाथ में तो खोस ल्यूं, इसी आदत तो मेरी है कोनी, ना मेरे माँ बाप ने इसे संस्कार दिए। एक बात बताऊं, कह तो अच्छा बन ले, हैं? कह न्याऊ बन के उसने संस्कार सिखा दे, एक के काम हो सके है। देख। तै तो दोनों काम एक हाथ सेती करण की कोशिश कर रही है। मैं तो कह कह सकूं, माने तो ठीक है, नी मेरा किमी कोनी लेवे, तड़का न न्यारे हो जाएंगे, इस तै बद्दी तो किमी होंदा कोनी। अरे तड़के का तड़का देखांगे, समय तै पहला ना उसके गुणगान नहीं गाने चाहिए। अरे इब नू बता दे, रोटी राटी कद मिलेंगी? मन्ने मेरा पेट है ना भूखा पड़्या सै, कुतर कुतर भीतर चूहे कूदे सै। पूजा। हाँ माँ। चंपा जा ली खेत में? ना माँ, उरे सै ऊपर। के बात, थारा इब काम ना बण्या है? उसे का कोनी बण्या, मन्ने के बेरा माँ। उसे का ना बण्या, उसका के बेटी बांध राख्या है काम? दोनों जणी कर लिया करो मिलजुल के ना। न्यू बता, अगर आदमी मिलते नी, वो छोरा एकला दुखी हो रहा होगा खेत में, वो मरवा ले थोड़ा बहुत जोटा। फिर माँ, जिसा बणे उसा तो मैं करूँ ही हूँ। अर वो मैं सूट लेण जाऊँ थी, उनके तै पीसे दे दे यार मन्ने। ए सूट तो बोली बेटी मैं भी ठा ल्याऊंगी, याणी स्याणी क्या अच्छी लागेगी घर घर हांडदी। और लोग न्यू कहेंगे, अक छोरा तो आड़ै रहंदा नी, अर या बहू अपणे उसकी हो रही है, जी करा जिसके जाके खड़ी हो जाए है। फिर माँ। बेटी, घर का काम सीख ले पूजा। माँ, तू ले आओगी और वो मेरा सही ना आया, फिर धक्के खाओगी, इसतै अच्छा मैं पहर के ओड़े देख आऊंगी। या बात तो तू ठीक कह है भाई, इतना टेम हो गया तो हमने करया के है इतने? मन्ने के कह है माँ, उसने कह ना, वो बैठी है छात पे जच के ने। ना, वा न्यू बैठण आली कोन्या। मन्ने तो किमे नी लागदी वा काम करदी। अच्छा, तू न्यू बता, तन्ने के के काम करया, फिर उसने पूछूंगी। मेरे पे तो किमे कोन बण्या, मेरे पैर में दर्द हो रहा सै। ले, न्यू कह दे ना, अक मन्ने काम ना करया, वा एकली दुखी हो रही, फिर वा क्यूकर खेत में चली जागी? फिर उसने पूछ ले ने जाके ने, कर लिया होगा काम, लाग रही सै सबेरे की। बेटी, उसके भी गात सै, वा कौन सी लोह की बना रखी है राम ने, हैं? अक घर का भी अर खेत का भी। जै तू थोड़ा बहुत घर का कर ले, कुछ मैं करवा लूं, अथवा खेत में करवा ले, वो छोरा एकला दुखी हो रहा होगा। फिर चल जाएगी इब खेत में, इब कौन सी वार हो रही सै, सवेरे का वो जेठ जी तो जा रहे सै। इब तो उल्टा आण का टेम हो रहा है, इब दोपहरी में बता कौन बाड़ी नै उला देगा, बोली बात कर रही तू। फिर आड़े दोपहरी में इसका के करवावांगे, ओड़े खेत में चल जाएगी। न्यू कर तो फिर थम दोनों दुरानी जिठानी चली जाओ। कौन है? मैं कोन जांदी माँ खेत में, घाम कितना हो रहा सै, जल जूं मैं तो। अच्छा, तन्ने घाम लाग है और उसने घाम कोन लागदा, है बेटी? फिर माँ बस हरियाणा करे सै, मन्ने कदे यो काम करया सै के? सीख के जिबे करणा आवेगा, घरां बैठी ने कुछ कोनी आवे। इब तू तो कह दे, मन्ने रोटी भी ना पुंदी मेरे पे तो इतने माणसां की, मेरे पे तो कासण भी ना मंजदे इतने के। न्यू बता फिर, कोई हम डूम थोड़ी हैं, घर में माणस होंगे तो काम भी होगा बेटी। फिर माँ, मन्ने कदे पाछे करया ए कोनी काम, तो इब कुकर कर लूंगी। अर रही बात रोटियां की, तो गर्मी होवे है। गर्मी में पेट तो खाण ने मांगे है। फिर मैं अपणा बाहर ते मंगवा के खा लूंगी, तम अपणी पो लियो। अच्छा, तू तो बाहर ते खा लेगी और हम गर्मी में वो कर लेंगे, हैं? हाँ बेटी, जो तेरा आदमी है ना, जाम तो मन्ने राख्या होगा, ये मेरा भी तो कुछ लागदा होगा, हैं? अब तू उसके पीसे पे ऐश करेगी और सारा कुणबा तो हम उसकी बाट में बैठे रहे हैं। अगर रुपये पुचा होगा जिब खर्चा चालेगा, न्यू बता खेती में तो छह छमाही पे पीसे आवे हैं। फिर ब्याह के ल्याया सै, मेरा खर्चा तो देवेगा, मन्ने थारी के आंट सै, तम ले ल्यो उसते। तू तो ब्याही आ री है और आड़े सारे उए भाज के ना बड़ रहे हैं, हमारा कुछ नहीं लगदा हो। ए माँ, मेरे देख कान दर्द करण लागे, इतनी तेज ना बोले। मैं तेज ना बोलती पूजा, मैं तन्ने समझाऊं हूँ, ये बहू बेटियां आले काम ना होंदे। अगर एक काम यू कोने मेरे पे बनदा, यू मन्ने खाणा कोनी, you new है, you new है। बाहर का रोटी न्यू बता तू एकली मंगवा के ना खा लेगी, अच्छा लगेगा? मैं बालक सूं के, समझावे सै, इतनी समझ तो मन्ने भी सै। आए तू इतनी पढ़ी लिखी होकर ना तू न्यू बोलै, मन्ने तो लागदी नी तेरे में समझ सै। समझ सै जदे बोलण लाग रही सूं, और जब हुंदी अनपढ़ गंवार तेरे उसकी ढाला आगे आगे काम करदी हांडूं। अरे। अच्छा, पढ़े लिखे काम कोन्या करते? कोनी करते। अनपढ़ तो गधे हैं, हैं? अब जे तो ओड़का वर न्यू चलते हो ले हैं, दिमाग कोनी हुंदा अनपढ़ां में। उसे ने समझा लिए तू, मेरा ना माथा खराब करे। वो तो बिना समझा सारा कर ले है। आई जिब उसने भी कुछ ना था, दो चार बार राजी राजी बोली थी, मैं कहा, बेटी, यू काम न्यू नहीं, न्यू बनेगा, वा तो सारा सीख गई थी, और तू सीखण की कोशिश कोनी करती। ए माँ, के सीखूं? मन्ने जिसा आवे सै ना, उसा कर ल्यूं सूं, और इसते फालतू के करूं? राहुल के फोन आवे हैं, वो मन्ने न्यू पूछे है, अक माँ कर ले है एक आधा काम, उसते तो मैं न्यू कह दूं, तन्ने राहुल के छोह का कोन्या बेरा, वो तो चंपा पे इतना भड़क जा करता, 1 मिनट वार हो जा करती ना काम पे, तो न्यू सोच तेरे ते के होगा फिर वो। हाँ, मन्ने बेरा है, तम ए भड़का सको सो उसने, नहीं, मन्ने तो किमे कोन कहंदा वो। आज तो ही तो मन्ने कुछ कही कोन्या। हैं? हाँ, न्यू ए कहूँ, मैं कहा, बेटा ठीक रह, हर सुथरा ढाल सारा काम कर ले है। ठीक सै, आगे भी ना कहिए। अच्छा, न्यू ए राखां हम तन्ने, हैं? हाथां पर राखेंगे तन्ने, सारा तेरे आगा आगा काम करेंगे, तन्ने कुछ नहीं कहवां। मन्ने तो न्यूए रहना है, न्यूए राखनी पड़ेगी। बेबे बेटी, इसते तो अच्छा न्यू करिए, फिर तू फोन फान आवे, तो तू गेल्यां चली जा। न्यू कहा करे, आंख फूटी पीड़ भाजी, धोरै रहेगी तो काम भी बताया जाएगा, और ना करेगी तो धमकाई भी जाएगी। ठीक सै, मैं अपने आप चल जूंगी, कह दूंगी, इब कल आओगा जब मन्ने गेल्यां लेके चल, मन्ने कोन रहना आड़े। हाँ, लग गए था। ठीक सै, मैं जाके आऊं सूं, अर पीसे दे दे देंदी हो तो। इस घर के बारह बाट तो होने थे एक दिन। मैंने सोचा करदी, मैं कहा बड्डी तो लायक आ गई और छोटी भी मेरे इसी आ जा ना तो गंगा जी से नहाए जा, पर एक ने एक कुणबा में होया ही करा इसा। धूप होण लाग रही सै, मेरी बात तो सुनती कोनी, आप आपकी गावे सै। अरे तो मैं ही भागी, मैं ना हूँ है, तो तू तो चाल पड़ी थी। आजकल तो टेंटां में सभी किमे होण लाग गया, बेरा कोन के के बणा दे सै। और रसमलाई दी सी, सीळी थी, खांदा खांदा ओहो, पहुंच गया। नमस्ते मौसा। हाँ, राम राम बेटा, राम राम, नमस्ते। ठीक सै बेटा? हाँ, ठीक सै, तुम भी ठीक सै? हाँ, मैं भी ठीक सूं, इतना सांस आओ इतना। कित जा आए थे? वो प्रताप कोन्या के? हाँ, हाँ। उसका छोरा का टिक्का आ रहा था और प्रोग्राम कर रखा सै उसने। अच्छा, गांव में तो है ना ब्याह का ओड़ कोई नहीं, है नी, नरे ब्याह हो रे। न्यू कहा करें, हाँ। मींह भले बरसदे अच्छे, ब्याह होंदे भी अच्छे हों सैं। हाँ, या बात भी ठीक है मौसा, इस बरगी तो बात ए कोई नहीं। बेटा, फिर घर नै चाल अर कुकर आणा होया? मैं तो इब घर नै आया सूं, सारी राजी खुशी की पूछ के पूजा तै। अच्छा। हाँ। फिर नूने किन्ने जाओ तो? बेटा, घर नै चाल, बोलांगे, बतलावांगे, चाह पाणी पीवांगे। तू तेरी बेबे तै मिल्या सै, मेरे तै तो बात कोनी करी। मौसा, मैं तो बरात में आ रहा सूं, उड़ै परले बगड़ में, और उनके बार बार फोन आवे, "आज चालांगे, चालांगे।" गाड़ी स्टार्ट होई तोड़ करें, वो बार बार बुलावें सैं मन्नै। मौसा, तेरे तै तो मैं स्पेशल मिलण आऊंगा एक दिन टेम काढ के नै। भाई, ये तो तू मन्नै गोली दे सै, आया होया बात करके राजी कोन्या, न्यू कह स्पेशल आऊंगा। देख, ओ भाई, देख, फिर फोन आ गया उनका। बूढ़े आदमी तै कौन बतला के राजी सै? भाई, ये उन्हें की घंटी आवे सै बार बार। न्यू कहे तोळा सा पहुंच ज्या, अड्डे पर गाड़ी खड़ी सै। हैं? बेटा, ले इतनी जल्दी सै तो ले जा तो। चलो, वो तो ठीक सै। चक्कर मार लिए। मन्नै न्यू बता, जो अपणे वो है ना पूजा, या ठीक रहे, काम धाम कर ले है, कोई नहीं करदी? ना बेटा, सारा काम धाम बढ़िया ढाळा कर ले, कोई कमी कोनी तेरी बेबे में। माने कोई कमी समी होनी तो मन्नै फोन करके बताए दिए, समझाए दिया करूंगा। तन्नै बेरा ही आज कर ले भाई, याणी सै, बालक बुद्धि होए, समझाए बात बणेगी, कदे बात नै दाबे जब मन्नै बतावे कोई नहीं। ओ न्यू कहा करें, हर एक आदमी है ना, ना ढाळा पड़ रहा हो तो ना ढाळा गेर ले। हाँ, या बात ठीक है मौसा। घर की लक्ष्मी हो सै बहू, आपणे दांव से राखे ना, तो ठीक रह सै। फिर ठीक सै मौसा, थारी सेवा बाड़ी कर दे है, टेम पे होक्का भर दे, चाह पाणी दे दे है के? 5 को बजण देना जा, पर हानू को दे दे बाबू चाह। अच्छा। सबेर पर मन्नै तो चाह रोटी 10 बजे, रे सांझ 6 बजे, जमा भगवान दात सब क्या ही ठाट बाट कर रखे सै। ना, वा भी न्यू कहती, न्यू बोले, है ना, मेरा पिताजी तो है ना, काम बहुत करे सै, सारा दिन डांगर कीन, ढोर कीन, बाहर का काम वो सारा कर ले सै। काम न्यू इतना हाड गोडे चालना है, काम कर लिया तो ठीक सै, ना खाट पकड़ ले है, ना कोई आदमी खाट तो खा ले सै। या बात ठीक है मौसा, तो एक बारी खाट पे बैठ जाओ, हटके तो न्यू सोच ले खाट ए पकड़ ले सै, उस पे दोबारा काम मन दे कोई नहीं। ये बता, कम तै कम सबेर सबेर 2-3 किलोमीटर तो मैं घूम आऊं सूं सबेरे। रेस भी मार के आओ सो। ले बालक जा, वो रेस मार ले, मां अपना सस्ते चले जाए, हाँ, तो थोड़ा थोड़ी थोड़ी डींग भर ले। हाँ, बस सबेरे सबेरे घूम आवां, हवा ताजा लागे और चोखा टाइम पास हो रहा सै। फिर तो मौसा आकरा पड़्या है जमा तो। आकरा तो के सै, ले इतना भगवान ने सांस दे रहा है, इतना ले भुगतने पड़ेंगे तो टेम डिगाना पड़ेगा। ना, ना, ना। किसे की पहले आ जा, कि एक पाछा आ जा। मौसा तो जो कर रहा है ना, ठीक कर रहा सै। आजकल तो है ना, कोई करदा ही कोनी, बहू आए पाछे न्यू कहते ना, हम तो खाट पकड़ी गए। अर आड़े खाट पे सब किमे ल्याओ, म्हारी पिंडी दाबो, अर तू तो फिर भी सारे काम करे सै। काम तो घर का करना चाहिए, बिना करी कित्ते पार पड़े। आज का टाइम पे करदी करदी काम कोन चालदा। एक माणस में तो दो आदमी बणन हो रहे सैं, फिर भी घर का दाबा कोन दबे। ठीक सै मौसा, अपना है ना पूजा ने फिर भी वे कोई गलती करे तो समझाए देवे, बड्डे स्याणा का यो ही फर्ज हो सै। ना बेटा, या तो कोई बात कोन्या। और इसा घर, इसा कोई कोनी जिसमें घर में छोटी मोटी बात ना होंदी हो। हाँ, होंदी रहे सै। हैं, और छोटी मोटी बात सै ने, ये बात जितनी हाड़े सुलट लिया, कोई बात कोन्या, और तक कोन्या आने दे इतनी बड़ी बात। हाँ, दो बर्तन होंगे तो खुड़के भी गए। हाँ, या तो सही। चलो मौसा, ठीक सै, कर ले तो काम, मैं फिर स्पेशल आऊंगा। और घरां पाए जी, कदे खेत में खड़्या रह, मैं उरे बाट देखे जा। पहले फोन कर दिए। हाँ, मैं फोन कर दूंगा तने। घर में पाऊंगा। आहो, इब तो उनके बार बार फोन आ, बिक जियो। ना, ठीक सै बेटा, ठीक सै। और सारी बात घर भी की पूछे ली थी बेबे। ना, ठीक सै, तू मिल लिया तेरी बेबे तै। ठीक सै। ठीक सै। अच्छा मौसा। देख के सुनी बात करके गया सै। ना आजकल इसा टेम आ रहा सै, कौन बूझे सै, मेरी बेबे सेवा कर रहा है कि ना कर दी। हेलो। अच्छे घरां का टाबर सै, ये संस्कार देख्या कर ना बालक में। चंपा, ए चंपा। हाँ माँ, उरे हूँ मैं। के रसोई में थी? रोटी बनाऊं थी। बन गई बेटा? कड़े बन गई, बीच में छोड़ के आई हूँ। सब्जी के बनाई? घेर का तो कर आई मैं, साग के बनाया मखा? बनाण ने के बनाऊं थी, भिंडी बनाई है। और मैं तेरे धोरै आऊं यार घेर में। ठीक हो गया तू आ गई। के हो गया? माँ, देख न्यू के काम चालेगा, सारा घर का मैं करूँ, कम से कम थोड़ा बहुत तो वा करवा सकै, समझा दे नी उसनै। बेटी, वा है पढ़ी लिखी बेवकूफ, मन्नै वा छेक कै समझा ली, पर उसकै पल्लै ना पड़ती म्हारी भाषा। माँ, मानूं मैं उसनै काम करणा कोनी आंदा, सीख तो सकै है। चल, रोटी कोनी बनाणी आवै, बांगी बोली एक बार बना लेगी, दूसरी थोड़ा सुधार होगा, तीसरी बार सारी आ जाएगी उसनै बनाणी। फिर ना, उसनै तो पोई पाई पावै, करया कराया काम पावै। न्यू कितना क दिन काम चालेगा? न्यू तो बता दे, ब्याह क्यूं करया था राहुल का? इसे बात खातर करया था कि मन्नै भी थोड़ा बहुत सुख मिल जाए, सांस मिल जाए, कल्ली करे जांदी। इब तेरा गोड्डा में दर्द रहवै, थोड़ा बहुत तू कर दे तो। बेटी, मैं तेरी मजबूरी समझूं हूँ चंपा, वा सीखणा ही नी चाहंदी। इसा कुण सा काम है अक जो आदमी सीख कर रो ना होवै? न्यू बता, हम कुण से माँ के पेट में सीखे थे? तू आई, तन्नै के आवै था, मन्नै सिखा ली, तन्नै महीने भीतर सारा काम करणा आ गया, हैं? अर तो वा नी सीख सकदी। तो माँ, मन्नै कदे न्यू कोनी सोची भी मैं यो काम करूँ कोनी अर काम तै बचदी फिरूंगी। मन्नै हमेशा न्यू सोच्या है भी किमे न किमे जरूर सीखूं मैं, भी यो काम किस तरियां होगा, यो किस तरियां होगा। लेकिन वा तो नी किमे कहवां नी, कानां तळै कर मार जे, न्यू किस तरियां काम चालेगा? कहण नै तो बेटी मैं उसतै करड़े ढाळ भी कह द्यूं, फिर मन्नै न्यू डर लागै है अक बाहर के भी न्यू कह देंगे अर कुणबा बेड़ा भी, अक छोरा तो बाहर रह है अर इस बहू नै ना गोड्यां तळै दाब कर लिया है, हैं? इस चीज का फायदा ठा रहे हैं। जिस तरियां भी करो नी, कर लियो, फिर मन्नै कोनी रहणा सिर में, हमनै न्यारे कर दे। के कह रही है चंपा, तू न्यारी होगी तो न्यू बता मेरे धोरै के रह जाएगा बेटी? क्यों कोनी, के के करवाइए, फिर तो आपे करेगी। तू न्यारी बैठ जाएगी, वा गेल्यां चाल जाएगी, हैं, हम रह जाएंगे बूढ़ा बूढ़ी, ना पोण के ना खाण के बेटी, मेरा जी कुकर लागेगा चंपा? कोई गेल्यां ना जावे, ना वो ले जाए, ठीक है, फिर इसकै अक्कल लाग जाएगी भी हाँ, इब तो तन्नै पो के खाणी पड़ेगी और सारा घर का करना पड़ेगा, जद जा के सुधरेगी या। वा तो इब गेल्यां जाण नै तैयार है सारे कुणबे तै, अर एकली रह जाएगी तो वा न्यू कहेगी, मैं एकली किसके सहारे रहूंगी? फिर क्यों? बेटी, मैं तन्नै समझाऊं हूँ, थोड़े दिन की बात और है, एक डेढ़ महीना में राहुल आ जाएगा। एक दिन बात होई थी फोन पे। बेटी, क्यों अपने सिर वो बुराई ले है तू, हैं? अब बड्डी बहू न्यारी होगी। कितना दिन बर्दाश्त करूं, न्यू तो बता दे मन्नै। न्यू सोच ले, तेरी छोटी भाण है, हैं? माँ, छोटी भाण नी इस तरियां कोनी होंदी। भाण होवे नी, वा गेल्लै चाल्या करै, गेल्लै काम कराया करै। मन्नै देख, कितने दिन हो गए खेत में जाया नै, तेरा बेटा सब दिन गाल काढै, बोल्या जाणबूझ के कोनी आवै। न्यू कोनी बेरा उसनै, सब दिन घरां काम ही कोनी सामड़ै। फिर के कहूँ उसनै, अर के वो भी बेचारा धक्के तै गुस्सा करै, ठीक ही करै वो भी। क्यों कल्ला लाग्या रहवै सब दिन खेत में? के करूं बेटी, इब मेरे तो गोडे काम करदे ना, हाथ करदे ना, भतेरा कमाया जवानी पहर में, ऐ ना तेरा बाबू रह रह्या करण जोगा। कहूं सोमबीर नै, मैं कहा, भाई एक आधा मजदूर ला दे, ओ न्यू कह ना माँ, हो जागा, क्यों पीसे दिए घर तै? इब राहुल की एक तनख्वाह बेटी, वो तो पूरी तनख्वाह ना घरां ए दे है, न्यू बता। माँ, उसनै तो कुछ कहंदी ए कोनी मैं, फिर इसके भी फर्ज होगे किमे, न्यू तो जिंदगी ना कटे। तड़कै नै याणा स्याणा भी होगा, उननै भी पालने पड़ेंगे। के न्यू ए बैठी बैठी खाओगी या फिर उसके टाबरां नै खुआओगे न्यू? ना, जिब कहा करें, जिब डाब पड़ी किसने नहीं करया, या भी करेगी, या तो भाजी भाजी हांडेगी, या आज तो रात नै भी पड़दी है, फिर जिब इसका अपना घर लागेगा। आज की बात कोनी माँ, कितने दिन हो गए ब्याह होया नै, न्यू तो देख ले, इब ए नी करेगी तो फिर कद करेगी? सारी अड़ोसन पड़ोसन टोकण लागी भी तू कल्ली क्यों काम लागी रहवै? अर मैं तो फिर भी नी नकटी होई लागी रहूं, कदे भी किसी भी बात का बुरा कोनी मानूं, इतनी भूंडी भूंडी बोलण लाग रही है। देख चंपा, तू समझदार है बेटी, समझदार की उम्र होया करे। पड़ोसी तो हों आग लाण के, न्यू भी सोचते होंगे अक या काम कर, वा ना करती, इनके घर में रोला नहीं होता। ठीक है, किसी की बहकाई में नहीं आया करदे बेटी। माँ, ना तो मैं किसी के बहका में आ रही, मन्नै बहुत समझ के ना, सोच के ना यो फैसला लिया है कि मैं अलग हो जाऊं, जदे जाके या थोड़ी घणी काम लागेगी, फिर भी करना पड़ेगा इसनै। मैं तो न्यू ए चाहूँ थी, बस चंपा। सुख शांति, बिना लड़ाई दंगे हमनै न्यारे कर दे। देख बेटी, मैं तेरे आगे चाहे हाथ जुड़वा ले, चाहे तू प्यार तै मान जा, इतना राहुल आवे, इतना खामोश रह जा बेटी। राहुल के आणे के बाद है ना, फेर बैठ कर बतला लियो दोनों जणे, और फेर बात करके बेशक न्यारे हो जियो, ना ही मानती तो मेरा जी नहीं करता तन्नै न्यारी करण नै। माँ, मैं के तेरे तै न्यारी होके राजी हूँ, मैं तो सिर्फ इसका कल्याण खातर और ज्यादा कुछ नहीं। इसकै के अकल लागै थी बोली? लागे क्यों कोनी, बड्डा बड्डा के लाग जे, इसनै न्यू बेरा पट जाएगा। हाँ, इब तो अलग हो गए, कौन इसनै रोटी बना के देवेगा, कौन इसनै चाय बना के देवेगा, आपे खड़ी होके लाग जाएगी फिर या। या है पढ़ाई के घमंड में, और फिर ऊपर तै न्यू सोचै कि मेरा आदमी नौकरी लाग रहा, भतेरे कमावै है, इसी सी लुगाई तो ये बात सै बैठ के खाण की हो है, मैं तो ऑर्डर पर मंगवा लूंगी, न्यू कर लूंगी, इन्हें तो घमंड हो रहा है। पढ़ाई का के घमंड हुआ था? घणी पढ़ रही है या, दो तीन क्लास ए फालतू पढ़ रही है मेरे तै, इतनी भी ना पढ़ रही। बस या तो न्यू सोच रही है कि मैं थानेदार लाग रही हूँ इनके ऊपर। हाँ, थानेदार और नी तो सारा घर नै सिर पर रख रही है। वा ए तो बात सै, एक तो इसकी नौकरी के फार्म भर दे ना या, अर लाग जा तो वा ए बात सै, दो पीसे भी घर में आ जा, चाहे अपने आप पे राख लो, कम तै कम लहू तो ना जलै। ठीक है माँ, तेरा जी म्ह आवै नी जिस तरियां कर लिए, फिर मन्नै तो अच्छा लागदा कोनी, बाकी थारी मर्जी है। कोई बात ना चंपा, मेरे गेला पड़े रहो तो हम तो सब दिन। ए बेटी, घर का काम मैं करवा लिया करूंगी तेरे गेली लाग के ना, ठीक है? पर तू किस तरियां करा लेगी, के करेगी तू, न्यू तो बता दे। जो मेरे पै बणै वो तो करे सकूं हूँ। बहू कोनी, नौकरानी बन गई मैं तो। मन्नै तो न्यू लागदा ही कोनी मैं बहू। क्यों, मन्नै टेम पर नहाणा नी, टेम पर खाणा नी, कदे हार सिंगार करया मन्नै? अच्छा, तू न्यू करया कर, नहा धो के सुथरी ढाल रहा कर, मैं कर ल्यूंगी जितना मेरे पै बणैगा। हैं? जो एक आधा काम तू करवा लिया कर मेरी बेटी, मान जा, तू ए मान जा, वा तो मानण की है नी ना, उसका कहण में कोई फायदा है। ठीक है, करे जिस तरियां कर ले, मैं तो रोटी पाऊं रे। ले, मैं पो ल्यूं, तू आराम कर ले। ले, जा तू आराम कर ले, मैं सेक दूंगी। रहण दे, जा माँ। सरपंच साहब, राम राम। राम राम। और किन्नू? ठीक ठाक। कित जा आए? के जाके आया हूँ, तन्नै बेरा कोनी? गाम में स्कूल का के हाल हो गया? हाँ, या तो सही जी। हैं? चार दीवारी तो फूटी पड़ी सै, डांगर आवैं सै, बड़ैं सै। चार दीवारी भी, अर बालक जो सै दूसरे गाम में पढ़ण जा। अर छोरियां की तो देखी जा, ऊपर तो छोरियां नै कितनी मुश्किल हो है, बस जो है भरी आवै है, वो बेचारी दुखी होंदी हो आके नै जो सै पढ़ण जा। सरपंच साहब, या तो घणी कड़ी समस्या है। यो करया है। यो स्कूल है ना। यो स्कूल नहीं, न्यू करया है, जो यो छोरे वाला स्कूल है ना। अच्छा। इसकी तो मरम्मत हो जाएगी, छोरे वाले स्कूल की तो चार दीवारी लिकड़ जाएगी और सारी मरम्मत हो जाएगी इसकी, और जो सै 10वीं ताईं का यो स्कूल हो जाएगा, ठीक सै। और छोरी वाला जो बराबर में है, जगह पड़ी सै, उठै छोरियां की अलग से बिल्डिंग बनवा दी और छोरियां का स्कूल 12वीं तक का करवा दी। ओहो, सरपंच साहब तो मौज ए कर दी। क्यों न्यू है, छोरे तो फिर भी चले जाएंगे और उसके इतने भाई टेम लगेगा, इतने में माने छोरियां का भी 12वीं ताईं का हो जाएगा। हाँ, वो तो लग गया टेम बताओ है। लेकिन फिलहाल जो सै छोरियां का तो 12वीं ताईं का और छोरियां का 10वीं ताईं का स्कूल की मरम्मत। यो तो सरपंच साहब बहुत ही बढ़िया काम कर दिया। न्यू कहा करते, शिक्षा सै सब किमे सै, ना किमे कोनी शिक्षा बिना तो। भाई मन्नै के कर दिया, मन्नै किमे कोनी करया। या तो ऊपर मोदी सरकार है, या भी बढ़ावा देण लाग रही है, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। तो बेटियां नै तो जिब्बे पढ़ावांगे जिब बिल्डिंग होगी। हाँ, स्कूल होंगे, ठीक कहो या बात। तो ये बात सै। ना सरपंच साहब, ये तो काम ठीक करया सै। और ये तो लगती लार हाथ दिखाई का दी एप्लीकेशन और लागत और लगा दियो, पशु वाला अस्पताल और लियाओ, माणसां आला, मौज हो जाएगी। पशु वाला का भी लेकर आएंगे, लेकिन फिलहाल तो आज तो उसकी वो दे के आया हूँ, और वो मोहर मार मरवा के उनने जो सै परमिशन दे दी, न्यू बोले, बोले, तो जी चौमासा चल रहा है, बोले, चौमासा पाछै काम शुरू हो जाएगा इसका, नई बिल्डिंग का भी और इसका छोरा वाला स्कूल। सरपंच साहब, यो काम कर दिया आपने, सोने पर सुहागा हो गया, न्यू समझ ले, मौज होगी। अरे एक काम और कर दिया है, आजकल ब्याह शादी करा है ना छोरियां की, कितना खर्चा हो है गरीब आदमी का, टेंट करना और बहुत घणा खर्चा आ गया है। तो जो आपने धर्मशाला धोरै वा जगह कोनी पड़ी, वो जो शहर में ये बोलते हैं, बोले फलाना गार्डन दिख रहा, हाँ, वाटिका, वाटिका। वाटिका बोलते हैं, वह एक बिल्डिंग बनवावा हूँ, ताकि जो भी गरीब आदमी हो, सिर्फ जो सै 1000 रुपये दो और अपना उसमें ब्याह करो छोरी का, ना टेंट लगाने की जरूरत, ना और किमे करने की जरूरत। नहीं तो 20-20, 25-25, 30-30 हजार रुपये तो टेंट के लाग जाए हैं, सिर्फ छोरियां के ब्याह खातर। जिसकी भी छोरी का ब्याह हो, सिर्फ 1000 रुपये की पर्ची कटाओ और उसमें अपनी लड़की की शादी करो। ले, यो जमा सुथरा काम हो गया। पहले आंधी रै तूफान आ जांदा, अर बिराण माटी माच जांदी। यो तो सरपंच साहब बहुत बढ़िया काम कर दिया। ये भी कौन सरपंची, अगली बार भी तेरी ही सै। अरे खराब माटी तो होंदी वा होंदी टेंटा में, लेकिन रुपये भी तो लागे हैं। अरे रुपये लागे, भाड़ साहब होंदा पैसा का। और गरीब आदमी नै बता, वह पीसे छोरी ते सामान हाँ, छोरी, हाँ, सामान में लाए सामान में लगाओगा, कन्यादान देगा, और किमे सौ हिसाब किताब, ब्याह में कितने खर्चे हों। सरपंच साहब, या भी तो सोच की बात सै। यो गेलड़ा सरपंच बण्या था, जिसने एक दो गली बनवाई, वा चार दीवारी जोड़ गी, न्यू ल्या मन्नै तो को किते घूमण का बेरा है। भाई, ऐसा है, आजकल है ना, देखो, कोई घर में बैठा रहे तो बात अलग सै, नहीं तो मोदी सरकार ने इतने कानून बना रखे हैं, गरीब आदमी भूखा नहीं मर सकता। हाँ, ठीक कहो सरपंच साहब। खाण का, पीण का, लड़कियां की ब्याह शादी सब किमे कर रखे हैं उसने, सारे कानून बना रखे हैं, लेकिन जाके न करवाणिया हो। हाँ, घूमना फिरना तो पड़ेगा, घर में बैठी कितना दे दे तो न्यू बता, जब घूमे फिरेगा तो फिर सरपंच क्यों बने है आदमी? हाँ, ठीक है। हैं? फिर अपने घर में बैठे रहो, आपके घर के काम कर लो। ना, आपने तो यार मौज कर दी जी। ठीक सै ना? और भाई, और भी जिसा होगा ना, उसा करांगे। फिलहाल तो ये दो तीन काम इनकी वो करवाई सै। मैं कहा कि ये जरूरी है। ये के थोड़े सैं, आगे कदे कोई सरपंच आवेगा ना, वो भी कोन करवा सकेगा इसे काम तो। अरे ऐसा इसे काम कर दिया अपन तो। गवर्नमेंट ने खोल कर रखी है, हैं? कितना ही काम करवा लो, करवानिया होना चाहिए। जिब्बे तो मोदी कोन कहा करे, बोले नाम इसा करो कि काम हो जाए, काम इसा करो कि नाम हो जाए। हाँ। हैं? आपका तो नाम भी हो गया, काम भी करवाओ आप तो। भाई, मैं तो के करवाऊँ, करवानी तो थमे है। जब थम वोट नहीं देवा, तो मैं क्यूकर करवा देवा? भाई, साबत कोन भागे वोट दी दे, मैं तन्नू कह दी भाई, सिल्लू पार होना चाहिए काली बस। चलो, ठीक सै, कित जाके आओ है? बस दुकान तक जाके आऊँ सी। आजा, नींबू पानी बनवावांगे, मैं भी नींबू ही लेना जा था। अरे, पाछे लिए, आजा घर में। चल। चल। माए, मारी। सुन भी ना। के का मारी? ए भाई, लोट गई थी, आँख लाग गई मेरी तो। अच्छा। रोटी राटी खा ली बेटा? ना ए माँ, कड़ा रोटी भाव थी। क्या था, के बात होगी? तन्ने के बेरा कोनी माँ, इस घर में के चल रहा है? अरे भाई, घर में तो न्यू चलती रहा कर, न्यू कहा कर, अगर दो भांडे होंगे तो खुड़केंगे। के बात होगी, मेरे तो बता। बेफालतू के हुड़के माँ ये भांडे। भाई, जड़े दो लुगाई इकट्ठी होंगी ना, उड़े थोड़ी मोटी होए बिना बेटा रहे कोन्या। आदमी तो 20 भी इकट्ठे रह जाए, लुगाई दो राखनी मुश्किल हो जाए। एक बात बता माँ, दो लुगाइयां में गलती किसकी है? जाणू हूँ मैं किसकी गलती है, फिर के कर सकूं बेटा, न्यू बता। अच्छा, इन बातां छोड़, न्यू बता, राहुल तो बात होई थी के तेरी? राहुल तो होई थी 2-3 दिन पहले। के कहे, कद आवेगा वो? वो 10 तारीख का नाम ले रहा, न्यू कहता 10 में पहुंच जाऊंगा मैं। 10 तो इबे घणी दूर पड़ी है। कड़ा हफ्ता 10 दिन रह रहा होगा सारा ही। हाँ, आड़े दिन पर दिन काटने मुश्किल हो रहे सैं। हैं? वो 10 तारीख ना आवेगा बाबूजी। भाई, जिब छुट्टी मिलेगी जिबे तो आओगा। आ खेत थोड़ी है, आ कोडे पर वो भाज आओगा घरां। हाँ, इस घर में एक आधा मर जाएगा, फिर भी आवेगा। अरे, इसी क्यों बोल रहा है सोमबीर? के मरण मारण की बात कित तै ठा ल्याए? इसी के फांसी टूट रही है ये? हैं? हाल यो हो रहा है माँ। काम सबका है। ना तो या समझदी, या बड्डी सै के छोटी है, के बात सै, आच्छी कब है, भुंडी कब है, न्याऊ कब है, कुछ नहीं समझदी या। तै भी समझा के देख ली होगी, तेरी मानी इसने? भाई, मेरे ने तो दोनों समझा के देख ली, वा तो काम करण का नाम नहीं लेंदी, हैं। अरे इब जी में चंपा के भी आगी, अक न्यारा होना है तो होना ही है। अर मैं न्यू कहूँ, इतना राहुल आवे बेटा, इतना चुप रह जाओ, दोनों भाई बैठ के बोल बतला के ना जिब अपना कर लियो, जो थामने ठीक लागे। माँ, मैं के करूँ फिर, मेरा तो लक में डंडा रहा सै। खामखा ये आ रहा है भाई, इब तो मैं भी गेल्यां घर का सारा काम करवाऊं हूँ, गेल्यां बिटोड़िया में भी जाऊं हूँ, न्यू भी कोन्या। पहले भी तो चंपा सारा करया करती, हैं, इब पूजा के आने के बाद या भी रीस लागी करण। बात तो या ही है माँ, जद घर में एक लुगाई होगी ना तो सारा काम कर लेगी, और दूसरी आ जाएगी ना, चाहे उसका भी करना पड़ गया उसने, तो उसका तो जोर पड़या ही पड़या करे। थोड़ा बहुत तो समझना चाहिए बेटा, हैं? एक पागल हो जाए तो सारा कुणबा थोड़ी पागल होया करे उसके पाछे। वा तो न्यू घमंड दिखा रही है, मैं तो पढ़ी लिखी हूँ, मैं तो नौकरी बड्डी लागूंगी, मेरा आदमी तो इतनी तनख्वाह ले है, मैं तो ऑर्डर पर मंगा के खा लूंगी। वा तो इसी सी बात बोल रहा है, उसने न्यू ना बेरा घर में के बात करया करे हैं। एक बात बता माँ, पढ़ाई बड्डी हो अक संस्कार बड्डे हो? अरे संस्कार हो हैं बड्डे तो, पर अगली तो ना समझती। हैं, पढ़ी लिखी तो दुनिया हांडै है, फिर अकल नाम की भी तो चीज होंदी होगी कुछ। मेरा बाबू भी नुए कह था, बोले इसका भाई आ रहा था, भाई मन्ने तो नुए कही ठीक रहे हैं, घर की बात सै घर में रख ल्यो, जै नू उड़ाओगे तो तीसरे दिन तलाक के कागज तैयार हो जाएंगे भाई, कोई फायदा कोनी। अर माँ एक बात और सै, तै राहुल तै बात कर ले, जल्दी सी उसने बुला ले, हैं, अर उसने समझा दे भाई ये न्यारे हो हैं, अर गलती है ना माँ, उसकी गलती कोनी, उस तै नू बताइए कि म्हारी गलती है, उसका मन में या नहीं आ जा कि म्हारी वजह तै ये अलग हो हैं। ना भाई, देख सोमबीर, मेरे पे तो यो काम होगा कोन्या, अर तन्ने बेरा है, वो तो न्यारा होण का नाम लेके ना खामखाई में आधा टूट लेगा, हैं? उसने तो कदे जद्दे तो कहूँ हूँ माँ, कोई भी गलती है ना, वो म्हारा सिर थोप दिए। मैं क्यों थोपूं भाई? मन्ने तो इसा है, तू इसा है राहुल, बता, तू के मेरा दुश्मन सै? माँ, दुश्मन तो कोनी, लेकिन घर तो बचाना है आपां ने। जो यो ढूंढे पड़ जाएगा तो फिर के करांगे? भाई, इब तो वो कहे ना, अक आदमियां तो कसियां ढावे, जिब भी ना पड़े, अर लुगाई ना सुई तै खोदण लाग जाए ना, जिब भी छोड़ गेर देगी ढूंढना। अर वो एक काम इस घर में हो लिया। मैं तो शर्मांदी ना साची, पड़ोसियां के न्यू खोसड़े बाजे हैं, सासू बहुआं के, दुरानी जिठानियां के, मैं ओटड़ियां चढ़ चढ़ के लुगाई देखे हैं, मैं ज्यां तो चुप रह जाऊं, मखा म्हारे भी यू काम ना हो जा कदे। होण आला है मम्मी, जै एक आधे दिन और बाट देख लिया आपां ने। राहुल धोरै फोन कर दे आज, नू कह भाई तड़कै आ जा, इस घर में रहना है तो। नू कह ये बटने है ना, नास में डंडा दे रहे हैं मेरे। नू कह ये कोन रहंदे मेरे सिर में, अर तू आके न्यारे हो जा भाई। तन्ने बेरा हो कितनी टेंशन ले जागा, हैं? माँ, टेंशन तो ले जागा, फिर उरे टेंशन खड़ी होण लाग रही, उसका के? ए, जड़े इतने दिन हो गए, अरे इतना है ना, काढ सकते था हम। इतना माँ, वो भी है ना नरम कोनी, मन्ने बेरा सै उसका, जब उसने नू बेरा पाट गया, जब उसकी लुगाई गलत सै, तो वो है ना लठ्ठां गेल उसने जांगड़ देगा। अर ज्यां तक कहूँ, म्हारी गलती बताइए माँ। जांगड़ तो देगा, अर फिर या रह जाएगी, हैं? फिर वो तेरा वाली बात, अक तलाक के कागज होण दे हांडे, फिर न्यू कहेगा, वो तो पहले न्यू कह था, मैं ब्याह ना करवांदा इब्बे। बेरा कोनी माँ, या फिर न्यू कहेगा कि छक लिए था हम इस तै, या फिर वो गेल्या लेके चल्या जागा, हैं? फिर मैं अर तेरा बाबू एकले बैठे रहेंगे, डला तू न्यारा हो जा, अर वो गेल्या लेके चल्या जागा। अरे, हमने न्यूए जामे जणे थे, ओड़ जोड़ करे थे, ब्याहे थे। तो माँ, मैं के करूं फिर? नू बता दे, मैं तो दोनों पासा तै मर गया। ना तो निन्ने का रहा, ना निन्ने का रहा। निन्ने का बोलूं तो वा भुंडा कहे, बोले तू भुंडा है। निन्ने का बोलूं तो हम उल्टा बताओ मन्ने। इब करे तो करे के आदमी? भाई, हमने तो देख लिया, अक बुढ़ापा में कोई किसे का नहीं। हमने तो आपे पो के खाणी दिखे है। अक वा छोटी तो हमने पाणी तक का गिलास नहीं दे, हैं? अर तू मैं रहण की आए नहीं बरता, न्यू कहे मैं न्यारा होऊंगा। अर तो मर किसकी आई? म्हारी आई। एक बात बता माँ, मन्ने नू कही है तामे उसका ओड़ ना रहियो? मन्ने कोनी कही ना, तामे मेरे पास रहियो, मन्ने भी, मेरे सिर पे भी हाथ रहेगा थारा, मन्ने अच्छा बुरा ख्याल देंदे रहोगे तामे, यो अच्छा, यो भुंडा बेटा, मैं भी उसी हिसाब से चालदा रहूंगा। अर कल नै राहुल नै न्यू कह दिया, अक मैं इसनै आड़े छोड़ूंगा, गेल्या ना लेके जाऊं, अर तन्नै इसके धोरै रहणा है, फेर के करूंगी मैं? एकली छोड़ दूंगी? नहीं, नहीं ना उसनै। बेरा है, 100 बहाने हो है, एक आधा बहाना मार दिए, बेटा, आड़ै सुविधा कोनी आवे इस बहू के, तू अपणा सेती ले जा। जै सेती ले जाएगा ना माँ, न्यारे की होण की जरूरत ए कोनी, इसे घर में रही जावांगे सारे। हैं? इसने भी कोनी दिखेगी तो या भी खुद काम करी जाएगी। वो भी तेरा ही भाई है, वो भी नू लाग जा कहण, अक तन्नै सोमबीर की मेर आवै है, ज्यां तै तू उसमें रलै है, या एकली तन्नै दिखती कोन्या। बात तो सारे ढाल की होया करै है। मैं न्यू कहूँ बेटा, हफ्ता 10 दिन अपणा और चुप रह लियो, अर उसनै आ लेण दे, दोनों भाई बैठ के बतला लियो। मैं थारे ऊपर छोड़ दी, जुकर थारा जी करे न्यू कर लियो भाई। हमने कोई सा राखै तो राख लियो, ना एक कोठड़ा म्हारे तै दे दियो, हम अपणी पो लेंगे, खा लेंगे, और के हो। राड़ तै बोल्या बाड़ खरी। तू है ना थप्पड़ मार ले, ये बात तो ना मार। तेरे थप्पड़ां ज्यादा घा ये तेरी बात करें सैं। हम तो बूढ़े हो गए, हमने तो छोड़ दिए, ये है वो है, ये म्हारी बात है थोड़ी, तुक की बात कोनी है। मेरे बाबू ने भी समझाऊं था मैं, बाबू ताम म्हारे कानी रहियो, मेरे बाबू भी कोनी मानता, बोल्या भाई जुकर ताम सोचो नू कर लियो। बता हम इतने बड़े हो गए, थारे तै ऊपर हो के कोई फैसला लेवांगे, थारा फैसला चलेगा। अरे बड़े तो बड़ पीपल भी है, म्हारा के फायदा है बड़े होया का? हमने भी नू सपने देखे थे। हाय बेटी, कित जा ही दोफारी में? काम जाऊं सूं। ये काम तो जा सै, फिर कम से कम ये पर्दा पुर्दा कर ले। बहू सै इस घर की, छोरी कोन्या। पर्दा आड़े अलमारी ला राखी सै के, उस पर पर्दा टांगणा सै? अर ऊं भी गर्मी हो रही सै। मैं नू कहूं सूं बेटी, नू अच्छा कोन लागे। तो और के अच्छा लागेगा? ये इस गाम की बहू सै और पर्दा बहुत जरूरी होया करे। फिर बहू सै तो के चाळा हो गया? भाई, बहू सै तो ओल्हे करने पड़ेंगे, पर्दे में रहो, म्हारे कोन रहा करे नू। ये छोरी तो बेशक ना रहो, थारे गाम में बहू आ रही होंगी, वो तो पर्दा करती होंगी, वो भी कोनी करती। म्हारे गाम में कोई कोन करवावे पर्दे ओल्हे, थारे गाम का रिवाज सै यो। तो बेटी नू कह, थारे गाम में मरेंगे, ओड़ै फूके जाएंगे, आड़ै मरेंगे, वो आड़ै फूके जाएंगे। थारे गाम की रिवाज कोन चाल रहा है, इस गाम की रिवाज चाल लगी। बाबू, किसी बात करण लाग रहा सै? आजकल ने ये तौर तरीके बदल रहे सै, नया जमाना आ रहा सै, कौन ओल्हे पर्दे करया करे? बेटी, इज्जत इज्जत हो सै, और इज्जत सै ना आदमी का हाथ में हो राखणी। अच्छा, न्यू ओल्हा करूंगी जब इज्जत बनेगी, अर नहीं तो इज्जत है कोनी। बोलण बतलाण की होया करे इज्जत। ये सब ने सुथरी लागेगी गळी में। और एक नू कह देंगे, देख, नू ही जा सै। कोई कोनी लिकड़ के देखे बाबू, आड़े घाम हो रहा सै, नू कोनी आड़े मन्ने देखण ने खड़े होंगे। फिर ये आए नू बता बेटी, पर्दा कर देगी तो के पल्ला पाटै सै? बाबू, ये शिक्षा मन्ने तो देवे ना, अर कोई तेरी मानण ने उसने दे दे, मन्ने ना दिया करो लेक्चर। तो म्हारे घर की सदस्य सै, म्हारे घर की बहू सै, जिब कहूँ सूं ना और कोई और दुनिया टपा है, मेरा कोई दिक्कत कोनी, कोनी कहूँ उसने मैं। फिर ठीक सै, तन्ने कह दी अर मन्ने माननी कोनी। ठीक सै भाई, ठीक सै भाई। राजपाट आ रहा, म्हारा के सै। बस तो फिर। बेवकूफ हम तो कहवां, हम तो। फिर ना कह्या करो ने, कौन कहवे तन्ने, न्योंदा दे के आवे कोई भी, तम समझाण जाओ इसने। तेरे बड़की कहूँ सूं, ठीक है? और कदे असली पड़ेगी ना, जिब बात समझ में भी आ जाएगी। हाँ, बूढ़ा ठीक कह्या करता। जिसने समझाणी सै ना, उसने जाके समझा ल्यो। इज्जत का बट्टा ना लगाया कर, इज्जत हाथ में हो राखणी। मन्ने के बट्टा ला दिया? के मैं किसे गेला भाजगी के? घर नै हूँ। अर रही बात ओल्हे की, किस तै करूँ ओल्हा? वो भी देखण गए जब मन्ने ओल्हा करके देखण गए थे के? ये गली में सत्त ढाल के आदमी मिलेंगे, कोई जेठ लागै सै, कोई सुसरा लागै सै, कोई पित्तेसरा लागै सै। सारां का मन्ने ठेका कोनी ले राख्या, कोई किमे लागदा हो चाहे। तो ये चीजा है बेटी। काम जाऊं सूं, सौ काम सै मन्ने। बेरा ना भाई, नौ सौ काम सै। उन बाळकां नै कह दे रे, वो छोरा कर दे रे, बता, ई तू हांडै गली डग डग। छोरा आड़े ठाली बैठा सै, काम पै जा रहा सै अपणे। तो किमे सब्जी ल्याणी हो, दूध ल्याणा हो, किमे दुकान पर तै सामान समेट रहा हो, मैं ल्या दूंगा, मैं घर में फालतू ही पड़्या सूं। कि बाबू लुगाइयां के सामान भी तू ही ल्या के देगा के? थोड़ी बहुत तो शर्म आंदी होगी। फेर मैं तन्नै कहूं सूं बेटी, सांझ का चली जा, सवेरे सवेरे चली जा, धोळा दोफारी हो रही सै, सत्त लोग बात बणावैं, न्यू कहते कित जा सै भाई दोफारी का मैं, जी कहूं सूं मैं तो। जद जरूरत ही इब सै, तो मैं सांझ नै उसका के करूंगी? ठीक सै भाई, लिया भाई, वो छोरे नै जरूर कहूंगा, भाई इसनै समझा ले, इसनै ठीक रहोगे। बस, इस बुढ़ड़े नै अर बुढ़ड़ी नै ना उसके कान ए भरणे आवैं सै। इसा के काम कर दिया मन्ने? काम करण कसर भी को छोड़ रखी ना। ये अपणा सामान भी ना लेके आओ। ये तेरे बाप का सम्मान सूं, उसनै न्यू ही बोल्या कर देगी ओड़ै। मेरा बाबू इसी हरकत करया ए कोनी करदा कदे, ना हमनै रोके टोके करदा। किमे काम हो चाहे, न्यू क्यूं करो सो, ओड़ै क्यां तै जाओ सो, घर नै बिठा ल्यो। घर नै रोक, न्यू कह सै ना, कदे मेरे बाप नै किमे कोनी कही, हैं? जिबे ये लखण साड़ै, और तेरा बाप समझा दे तो राह आइए, राह जाइए। देख बाबू, मन्ने किमे कह ले, मेरे बाबू खातर किमे नहीं कहोगा। तेरा बाप। बाबू की सी मेर आगी, न्यू कह सै। तो मेरे बाबू की तो मेर ए आओगी। तो हम किमे कोनी लागदे के? हम के बुरा सोचां तेरा? मन्ने कोनी बेरा बुरा सोचो हो के ना, दिमाग खराब कर दे सै। म्हारा के सै। किमे काम करण जाओ, जदे बीच में टोक देंगे, इसी ये बा बुढ़िया, इसा यो। थारे बड़की कहवां भाई। फिर के बड़की कहो सो? तू घाल दी। ढंग से दो टूक खाए कोनी जांदे बैठ के नै। रोटी घाल दी के, मैं तो घेर में पड़्या था, मैं तो रोटी खा खातर आया सूं पे। फिर क्यां तै आया करै ओड़ै? ओड़ै मंगा लिया कर तेरी रोटी, दे आओगी बा। कौन सा है, कौन दे के गया, भूखा मर जाऊं ओड़ै। फिर मर जाया करे, आड़े क्यां नै छाती फूकण नै आया करे म्हारी। एक साल पाछी दे दियो, कट जाएगी रियांद बस। हाँ, वा भी माँ में दे द्यां, वो ए बट्टा म्हारे ला दे। तो रोटी दी कोनी दियो, साल पाछी तो दे सको हो। अपणी ले अर खा ले, म्हारा यो नाम और ला दे। हे भगवान, हे परमात्मा, देख किसा टेम आ गया। टेम तो अच्छा ए चाल रहा सै, दो रोटी सूखी खाई कोनी जा तेरे पे। ए तन्ने बेरा कोनी बेटी, बूढ़ा आदमी घर का ताला हो सै, ठीक है। 4 बजे कोई आदमी आ गया, 4 बजे सोचेगा, हाँ भाई, घर में बूढ़ा आदमी बैठा है, भीतर बड़न की किसे की हिम्मत कोनी है। कोई फालतू ही आओगा तेरे बरगा ठाली, जो भीतर बड़ जागा। हाँ, मैं तो फालतू सूं भाई, काम मेरे पे बनता कोनी, दो रोटी उधर खा ल्यूं सूं। फिर ठीक सै, दिमाग खराब ना कर, खा ले जाके रोटी। जी तो अच्छा लागे। हाँ, वा पिलसण मिले सै, वा बीड़ियां में, ताशां में उड़ाया सै। 500 रुपये बचाऊं सूं, सारे धड़ माड़े धरूं सूं मैं तो। कद सी दे दी तन्ने तनख्वाह आड़े? देना हर बिल किसने भरा था? सारा नै वो खर्चा पुगावे सै, घर का भी, बाहर का भी, खेत की उरे खाद पाणी ल्याणी। घर में 6000 आवे सै, बेरा कोनी बा किस बड़ लागे सै हमारे 6000। 6000 आवे सै, किमे कोनी आंदा थामें, नूने की नूने ला दियो हो। थारे ओढ़ने पहनने कोनी पूरे होंदे। सट्टे लगावां सां मैं। लाओ सो सट्टे। हाँ, नूने नूने लगा दिया, हाँ। बात कितनी ए मरवा ल्यो, काम ना करियो। काम ना करो, काम में लियो बेटी रोटी घाल दी पचरी जी न्यू कर। मेरे पे किमे कोनी, घलवा ले अपणी लुगाई पे, खा ले जा, मैं तो अपणे काम जाऊं सूं। बहुत माड़ा करम आ गया, देख किसा कलयुग आ गया ना। पहले है ना, बड्डा आदमी कित्ते मिल जांदा, छोटा आदमी हमेशा पाछै होया करदा, राम राम करया करदा। ईब बंदूक चलाओ सीधी। बहुत माड़े करम। मालिक, ये मालिक। पंखा भी ना चल रहा, 1 बजे भी लाइट आ ना। बहुत भूंडा टाइम आ गया भाई। के बात, कित जा रहे थे? अरे कित जा रहा था, घेर में पड़्या था, भूख लागी, रोटी खातर आया सूं, खाण खातर। फिर फोन मार दे, मैं उड़ै लेके आ जाऊँ रोटी तो। हाँ, मेरे पे किसे फोन सै। ले रहा था, वो भी खो दिया। किस टेंशन में हो? रोटी घाल के ल्या दूंगा। के टेंशन में सूं? वा पूजा जा थी अपने, अर मन्ने तो नू कही थी, ए बेटी, गली में नू ना जाया कर, मुंह मां ढक ले, पर्दा कर ले। गाम राम सै, आड़ की छोरी कोनी, बहू सै। फिर उसका आज का काम था? उसका तो रोज का ही काम है ना, किसे ने बता के जाना, ना बता के आना, किद जाए, के काम जाए, कम से कम घर में तो बेरा होना चाहिए। हाँ बेटी, नू अच्छा कोन लागे। फिर आगी उल्टी तो बात बनावे। हाँ बे, नू नी तू कौन सा रोकण आ मन्ने, बोल। बाबू, मैं तो शाम ही चढ़ गई, मेरे तो मत कौन था बेटी, तेरे बाबू आगे नू बोल्या कराई। नली मेरे बाबू में ये लखण ना थे तेरे लिए। मेरे बाप ने तो धार की ढाल पाबंदी कोन लगा रखी, हम तो कित्ते जावां, कित्ते आवां। आज तक मेरे बाबू ने किमी कोन कही म्हारे तै। शिक्षा उसने दिया करें स्याणे जो मानना। इसे बालक तै शिक्षा देण का के फायदा है, अक जो सुध्यां जूतियां सिर पर चढ़ जा, उसने शर्म ए ना है, अक सासू है, अक सुसरा है, अक जेठ सै। बाबू, उसका तो शर्म कोनी, ताम क्यों शर्म उतरवाओ थे? अर लोग देख देंगे गाल में, कम से कम ताम तो चुपचाप आ जाओ अर जाओ थी जड़ै जाण दे अर। ए बेटी, अपणी सै, जी कहूँ सूं, दुख हो सै, भीतरला रो सै, ना तो कोने कहूँ रो कोई और तो। फिर वा के जाणे इन बातां ने, किमे कहे जाओ जी, अर कहना था वो घर आए पाछे कह दे अर। राहुल के दोस्त की बहू का छोरा हो रहा है, अर राहुल न्यू बोल्या, अक माँ तू उड़ै चली जाइए, रुआ घरां भी कहण आए। मन्ने उस तै कही, मखा तू चाल, राहुल तो सै नी, मेरे गेल तो जाण तै नाटगी। न्यू बोली, मैं ना हांड्या करदी धक्के खांदी, अर ऊं एकली चली जा जड़ै जी करे उसका। ईब जा रही धक्के खाणा खातर दोपहरी का मैं, सांझ को चली जा, सवेरे चली जा। अर काम की कह दे बाबू, सौ बहाने करेगी, मन्ने कोनी आंदा, मन्ने न्यू कोनी आंदा। अर हांडना फिरना किस तरह आ जाए उसने? मैं तो न्यू कहूँ, उसका बाबू धोरै फोन कर द्यो या उसका भाई धोरै फोन कर द्यो, कम से कम आके समझा देंगे इसने। रोटियां की कही बोले, मेरे पर ना घाल, एक या बहू भी सै, या न्यू कह ले बाबू रोटी घाल के ल्याऊं, कितना फर्क हो गया। वा तो आप लेके ना खा सकती, पोण की तो बहुत दूर की बात सै। वा तो न्यू सोचै के बेड पे बैठी ने तन्ने माता की ढाल पूज दे। शर्म कोनी अगली का तो। बहुत टाइम खराब आ गया आजकल तो। बाबू, मैं तो न्यू सोचूं थी, 5-10 दिन म्हारे घरां जा आऊं, आपे बेरा पट जाएगा इसने। ए बेटी, इसने के बेरा पटेगा, बेरा तो हमने पटेगा। इसने तो किमे काम कोन्या, हम कोल्हू में जावां, पीटे जावां इस काम में, म्हारे भाई बुढ़ापे में काम भी ना बने। ना न्यारा होण देंदी माँ, ना घरां घालदी मन्ने, के करूं मैं? न्यारे होए तै के कुछ हल है चंपा, हैं? थोड़े बहुत दिन न्यू कहा करें, सुख में तो सब रह ले बेटी, थोड़े बहुत दिन दुख के भी काटने चाहिए। न्यू देख ले इसने, अक देखां या एक हुड्डा आ जा। माँ, ये तो बिना काम का दुख हो रहा है, न्यू तो बता दे। ए बेटी, शर्म कोनी इसका, शर्म होने तो काम कर ले रे, के दूसरा काम थोड़ी, घर का ही काम सै। ये गुण तेरे में भी सै, तू किसी ने कह थोड़ी सै, यो काम बाबू कर लेगा, माँ कर लेगी, वा पूजा कर लेगी, सारा काम तेरा ही सै, यो तू ही करे सै। वो तेरी बेबे बतावै थी छोरी जिब राहुल खातर, हैं? अक ना बोल्या वा थोड़ी पढ़ रही, वा बीए तो वा भी कर रही थी, न्यू कहती अगली सारा घर का काम जाणै है, अर कती न्यू इतनी मीठी बोली है, अक कंधे के साथ कहण तै पहले काम होया पावैगा। मन्ने तो जद भी कही थी, माँ बात ठीक रहेगी, फिर ताम तो कोनी माने। लक्षण तो इसके शुरू वाले दिन ही दिख गए थे, जो उड़ै देखण गए। ये फूट गए म्हारे करम, कोनी बेरा था, न्यू बनेगी। जी तो बहुत तेरी न्यू कदे न्यू करे सै, यो काम करे सै, यो करे सै। बाबू। आड़े पांख जामे आऊं सै। पढ़ी लिखी सारी दुनिया है, फिर इस तले तले है। न्यू थोड़ी है भई पढ़े लिखे हो तो घर का काम ही ना करो। के नौकरी लाग रही है या इतने चेचर दिखावे? लाग कर भी ना सकती है नौकरी। के बेरा कर सकेगी कि ना कर सकेगी, फिर अपनी ड्यूटी बांध दी इसने। अरे न्यू ही बासे पानी प्याओ सै, नौकरी लाग्या बस घर ते काट देगी। लेना। ठीक है माँ, बतला लियो, मैं ल्याऊं रोटी घाल के। के बतला ले? ये बेटी रोटी और के खा लियो। मेरी तो कती भूख भाज जाए, सही बताऊं। हैं? अक लोग इतना सुथरा ढाल रहे हैं, वो तेरे भाई के देख ले, तीन बहू आ रही हैं, इसी मिलजुल कर रहे हैं, सगी बाण भी ना रहो, तीनों न्यारे न्यारे गामां की हैं, हैं? अर ये म्हारा दो, अब इसका तो करके एक कसूर है, पर या छोटी है, कोनी निचली टेकदी, या किसी ने न्यू ना जानती कि बड़ा है, छोटा है, के बात सै। अरे कोई कोई क्या किस घड़ी में पैदा हो सै, ना तो अपना घर तो बुहारी ढाल बांध के रखना चाहिए। और आज का इसा टेम आ रहा है, कर दियो सीख सीख, देखी जाएगी। परसों मनियारी हांडै थी गली में, आपे बुला ल्याई उसने, मखा ले लेगी 100-200 का, सीधा 1000 रुपये का बिल बना दिया। बोली, दे दे इसने 1000 रुपये। मखा के लिया इसा? बोली, यू भी थारे तै पूछ कर ल्यूंगी। बता। अड़झेड़ में तन्ने पा दिया, क्यों बुलाओ थी मनियारी ने? मन्ने कित बुलाई, गाल में जाती रू, इसने रुक्का मार लिया, मखा ले चूड़ी चाड़ी पारती होगी, चूड़ी अगली होए बात पारती है ना, ले ले का धरया रखा है, अलमारी ठाडी भरी पड़ी है सामान की। आज जिस आदमी ने 100 की जरूरत है, वो 1000 मिलेंगे, सर तो फोड़ेगा, ये उसने कमाने सै। अगली का तो यो घमंड है कि मेरा खसम कमाण लाग रहा है। के खसम, वो खसम है किमे ना होंदा। और उस आगे तो जमा बिल्ली भीगी वो बन जा, मूसी जमा ए। कोनी बोलै छोरा आगे तो जमा भी। और फिर हम बताओ, सोचा भाई छोरा घर उजाड़ै सै खामखा। ये चंपा सोचै मैं 10 दिन घरां रह आऊं, मैं सोच रही हूँ मैं जाके जणू आऊं, मैं 2-4 महीने रह आऊं, इनका आप बेरा लाग जाएगा। हैं? पर न्यू घर छोड़े तै के काम चाल रहा है। तम सारे लिकड़ जाओ, मेरे पर के बनेगी, या कोन देखो तम। मैं तो किते नी जांदी, दिमाग खराब हुए रह, कड़ै लिकड़्या जा है। ये तो बालक सैं, चले भी जांगे। वो छोरे तै कहनी पड़ेगी भाई, फोन फान घर ना कह के ना समझा देंगे। एक दिन इसकी माँ का फोन आ रहा था, मखा ले मेरी बात करवाइए। राम राम लेण तै पहले फोन काट दिया। अक कदे कुछ कहण लाग जाए, ले राम राम करके ना, इतना मैं कुछ बताऊं, इतना फोन काट दिया। फिर न्यू बोली, अक मम्मी इसकी तो ना बैटरी डाउन हो रही है। हाँ, उन्हीं ने बात करनी थी, वो कर दी, पाछै अपनी बात आ गई, फिर तो बैटरी डाउन होंगी। इसकी माँ की तो भली सै, इसकी माँ तेरह ताली सै। जिबे तो। बता ना, इसकी माँ ढंग की हो तो अच्छे संस्कार देवै, बूढ़ा बूढ़ी की सेवा करिए, घर का काम करिए, भाज भाज के ना। मन्नै तो स्याणा इसा लागै, अक इसकै भाभी भी इसी आ रही है। न्यू कहा करै ना, अक सीख कै बाप घर, बरतै आप घर। के करे रे? कुछ नहीं, कपड़े सुखाए। चाय बना रही है मैं यार। छोड़ दे क्यों नी चाह नै? क्यों सब दिन पिया करे? पतीला चढ़्या चढ़ाया रहवै। तन्नै कोनी बेरा, घर में चाह अर हुक्का चालदा अच्छा होया करे। इतना भी कोनी होया करे, भीतर फूक जागा सारा। वो फूका बैठ्या म्हारा तो भीतरला। कह तो यो राम फूक दे सै खेत में काम आवां तो। हैं, फिर वो धान काटण का टाइम पावै, जिद यो ओले गेर दे सै, वो फूक जा। फूकण पे एक बात याद आई मेरे। हाँ। आज बेरा के होया? के हो गया? वा पूजा बाबू कै भी स्यामी हो ली, गाल में इसी बेइज्जती करी, सिर नीचे करके आया घर नै। तो तू धर कौन सकै थी उसकै? मैं किस तरह धरूं, मन्नै तो बाद में बेरा पटया। सै कित री वा? इब तो जा ली वा, के करेगा तू? आखिर में बहुड़िया लागे, थोड़ा सा मुंह संभाल के बात करिए। रुक जा, मन्नै राहुल और इब्बे फोन मिलाण दे। आवेगा वो, बात कर ली। कद आवेगा तो? कोई अपने भगवान तै भी न्यू बोल्या करे के? इतना ताता ना होवे तू, ठीक है नी? सारी बात हो ली, उसका आए पाछे ही कोई बात लिकड़ेगी। हाँ, वो गुग्गा आओगा 2 महीना में। 2 महीना इतने इस घर का डूट पटीला हो लेगा। 2 महीना में कोनी आवे, 2 दिन का भीतर भीतर आ लेगा। कही है उसने, वो तो झूठ कोन बोले, इस पर तो इतबार कोनी आपां नै। तो उसका आपस के कहवांगे कि बात तेरी घरआली की गलती है, वो भी आपस के सोचेगा। जो होगा शांति तै होगा, ठीक है, तेरा बोलण तै कुछ कोनी होवे। जे तन्नै उसती किमे कह दिया नी, इसी इसी के केली में लगा दे, पहले घणी बिगड़ रही है, ठावै झोला और बाहर लिकड़ ले है। हाँ, उम्र तो म्हारी उरे आएगी, ना तो किसे नै बढ़िया कहवां, और जो कहवां वे ना म्हां भी सुणते रहवां। बस म्हारी किस्मत में या लिख राखी सै। ना, तू तो बहुत मेरे पर करदा, मन्नै कह्या करदा, तू काम कोनी करदी, तेरे में कमी है, ये बोले नी। हाँ? अरे तो तीसरा दिन के काम है उसने बाहर जावे वा। तो तू पूछा कर, मैं पूछूंगा के? मैं पूछता भुंडा कोन लागूंगा, मैं जेठ लागूं उसका। मैं किस तरह बूझूं, मेरा थापा है के वा? पैर की जुत्ती भी कोनी समझदी अगली। तो ये मन्नै के करना, वो बता दो तामी। सारा घर के मेरे ऊपर तो हुकम चलावै है। बापू भी बोल्या, ना बेटा, इबे किमे कोनी करना। माँ भी, बेटा, ये राहुल आ जाएगा, जिद किमे करांगे। इब तू नहीं ना तै बोल्या, राहुल आओगा, जिद किमे करिए। ठीक है, के वहां तो खामखां ए गुस्सा गुस्सा में क्यों रख के कदम ठाए जावे, जो आपां नै भुगतना पड़े, शांति तै काम बनेगा। भुगत लेंगे, वो ठीक रहेगा। तू पागल हो रहा है के? इबे गोदी ना आंगली। हाँ, मेरा तो जेल में बैठा काटिए दिन। मेरा तो नाश होना है। होना है। लेकिन मैं मेरे बाबू का प्रति किमे सुन लूंगा ना, तो मेरा बस की कोन रहंदी बस। उसका किमे कोनी बिगड़े, ठीक है नी? आ जाएगी बस शाम नै वापिस, कर लेंगे बात, और किमे राहुल आ जाएगा। किसे नै किमे बताया कि वा कित गई है? हाँ, जरूर। फिर? बता के जावे नी वा। मन्नै क्या तो बता के जाएगी, भागवान तेरे ती बतावेगी, तन्नै बेरा होगा कि जा रही है वा। एक दिन का काम है उसका, रोज का ही काम है। पूछा था उसने। मैं घरां बैठा रहूं सूं के? हैं? बैठा रहे हो। दो फारा लगोड़ा खेत में रहूं हूँ, घंटा के घरां आऊं सूं, घर तै उल्टा फिर खेत में चला जाऊं हूँ। मन्नै सुणा है, इतना ऊंचा ना बोले, माँ बाबू नै सुनेगी नी, न्यू सोचेंगे इनका और जूत बाज गया। आराम तै बतला सकै है, हाँ, या कमी सारी माँ बाबू की है। जब वे सुथरा धमका दे ना उसनै, तो वा ना चाय भी कोन करे। सारी कह ले, फिर वा सुणदी कोनी। ठीक है, बेशरम हो रही है, कितना ही कह लियो थी उसने। हाँ, तो है ना, जमा बुरा हाल हो रहा सै। हैं? किमे तो खेत में जाके उड़ै दिमाग खराब करो, उरै आंदे घर में, तै उसके बारे में बता दे सै, फिर दिमाग खराब हो जा सै। फिर मैंने तो ठीक करया, मैं तन्नै ना बताऊं, तड़कै नै कोई बात हो जाए, फिर तू ए मन्नै न्यू कहेगा, तन्नै मेरे आगे क्यों कोनी बताई? बात सारी बेरा होणा चाहिए। मेरा तो यार दिमाग में किमे ही बात बड़दी कोनी, मेरी बुद्धि होली खराब। खराब ना करे इस दिमाग ने, शांति तै काम लेणा आपां ने। घर बसाणे हैं, उजड़दे तो भूंडे लागे करे, अर लोग बात बणावेंगे, देख फलाणा का उजड़ गया, बसाए कोनी गया। तै कोई है ना राहुल तै बात करे ना, तो उस पै पूछिए। राहुल की क्या गलती है इसमें? तो तेरी घर आली न्यू के तन्ने बतावै है किमे, म्हारे तै किमे बतांदी कोनी। जब मैं उस तै बात करूंगा ना, तो मेरे मुंह तै किमे लिकड़ जा भुंडा बात। उसने भी कोनी बेरा, वो न्यू कह के घर तै बाहर जा रोज। हाँ। इतना तो अब जाणा उसने। ठीक है, वो आ जाएगा नी, जी तो आपकी ने गेल ले जाएगा, नी न्यारी बिठा देगा। उनका खानदान है ना पूरा, नै उरा बुला लियो। बाबू ने कह दिए जी, अर नी माँ ने समझा दिए, न्यू कह उनके घर क्यां ने उरा बुलाओ अर सारी एक एक बात बताओ उनके सामने। मन्ने कही थी बाबू तै, मैं इसका बाबू ने बुला ले, इसका भाई ने बुला ले, ऐसा तो आवेगा। आज तो या अपणा घर की बात सै, जै घर तै बाहर लिकड़न लाग गई ना वा, तो अड़ोसी पड़ोसी भी सौ बात बणावेंगे। बणाण लाग रे, कसर के रह रही है? मन्ने सुणनी पड़े, वा तो किसे का मुंह लागदी कोनी। अर मुंह लाग जाए तो मैं तो न्यू कहूं स्याणी, दिन रात एक करके या इतनी इज्जत कमाई थी, हैं? उसने 2 मिनट लागेगी इज्जत खिंडाने। इब रे भी के गया और कितनी खिंडावेगी, हैं? मेरे तो समझ में ही कोनी आवे, के करणा चाहिए, के ना करणा चाहिए। घर के काम ही कोनी सुलटदे, ऊपर तै इसकी टेंशन कोनी मिटदी। मेरा दिमाग में तो इसा आवे है स्याणी, एक लठ ठा ल्यूं अर लठा गेल उसने जांगड़ के गेर दूं। बस मन्ने शर्म इस बात की है, मैं उसका जेठ लागूं। ना कर दे यो भी काम। हाँ। और करे भी के गा तू? हाँ, तू करके दिखा दे, तन्ने तो मैं इब जांगड़ दूंगा। हाँ, मेरे ऊपर ही बोल सकै तू, क्यों मैं सूधी हूँ, कुछ करदी कोनी। तो और किस पे बोलूं भागवान, तैं ए तो है किमे कहण जोगी। ना तो मैं बाप आगे बोल सकता, ना मेरी माँ आगे बोल सकता, अर उस आगे तो बोलूं कुकर था मैं। ठीक है, सारा ढंडोरा मेरे पर पीट ले, हो जाएगी तेरा शांति। आदमी में भीतर तै भड़ास निकाल ले सारी। यार, मैं वाए तो बात समझाणा चाहूँ हूँ, जै आदमी में गुस्सा हो ना, तो वो आपकी घरआली पे काढ्या करे। वो कह्या करे ना, जिस पे प्यार हो, उसे पे गुस्सा आया करे। तो ठीक है, मैं कद बुरा मानूं? बेरा है, तू और किसे आगे तो बोले कोनी, मेरे आगे बोलेगा। हाँ। मन्ने के इसका किमे क्या होगा? बेरा है, मैं पहला किसा आदमी था, सारी बात मुंह खोल के सामने कह दिया करता। यो ब्याह होया पाछे इसा हो गया हूँ, घर ना बड़द्या नी का चोर हो गया। क्यों चोर हो गया? तेरा घर है। हाँ, मेरा घर। भीतर आ। वो बोहड़ी आ रही रे। फिर आई रहेगी, अलग कमरे में रह हुआ तो। हाँ, अपना मेरा है। मैं परसों रसोई में बड़ूं था, शामी तै वा लिकड़ आई। फिर लिकड़ आई तो रास्ता टल जा थोड़ा सा। न्यू तो है कोनी, घर ने काबू कर लेगी सारा। थारा तो मुंह लाग रहा है बस, कोई भी बात आवे पहले नू कर लिया कर, नू कर लिया करे। आदमी पूछ दिए को एक बारी। चुप हो जा, चाय बनाऊं मैं, चल बाहर। हाँ, चल। भाभी राम राम। राम राम सिल्लू, ठीक सो? हाँ, मैं ठीक। कित गया खिन्नू? वो तो आज हाँसी जाण की कह था, हाँसी गया होगा मेरे ख्याल में तो। अच्छा। हाँ, के बात सै, घणे दिन में दिख्या उरे न, कित बड़्या रहा करे? कित के, तन्ने बेरा है, यो गाम में एक तो स्कूल बने है, तो उसके उठे रहना पड़े है, देखना पड़े ना, गेल ते तन्ने बेरा है, इसे वो ठेकेदार हो हैं, आधा माल आप खा जाए, आधा उसमें लगावां, फिर वो बिल्डिंग पड़ती है अंडे। ठीक है ना, फिर गाल मिलेंगी पाछे तै। हाँ। यो काम तो बहुत बढ़िया करया, अक सहयोग कर कर सारे ड्यूटी उड़ै दे है, तो कम से कम काम हो तो अच्छा तो हो जा। हाँ, वही तो, ये पीसा तो खैर गवर्नमेंट का लागे है, लेकिन काम तो अपने गाम का है। सही बात सै। हाँ, दिक्कत होगी तो गाम नै होगी। हाँ, वही तो, ये तो एक बार खड़ी करके चला जाएगा बिल्डिंग, ये बात सै। और मेरी बेबे घरां जा रही थी, आ ली? हाँ, आ ली, वो तो आ ली। बेरा नी के बात सै, मैं कई बार जाऊंगी, चाहे तो वा खेत में जाई पाओगी, चाहे बटोड़िया में चक्कर लागदा, उरे वा कदे आवा कोन्या। बेरा नी वो खिन्नू घी की कह था, घी कर रख्या है के? हाँ, घी पा जाएगा, 2-1 किलो तो है। कितना चाहिए था? 5-1 किलो घी चाहिए। तो लागेगा टेम ही फिर। कई दिन लग जाएंगे? नू सोच ले, 2-3 किलो पा सके है, तो कम से कम भी 15 दिन तो लाग जाएंगे, क्यों कुणबा बड़ा है, दूध भी पीवां, फिर दही खा ले हैं। तो नू करिए, शाम ने मैं कोसे बालक ने भेज दूंगा, वो जो 2 किलो से 3 किलो वो तो तोल दिए, और फिर और कर दिए, ठीक सै? बीच में और किसी ने ना दिए। ना, किसी ने कोनी देंदी। जाए तो रुक्का भी मारया, फिर वो बालक थे, उन्होंने हाथ ला दिया। तो हाँ, बस कोनी भाई, चाचा है। हाँ, तो वो तो कोनी। ज्यादा जिस करके ना फिर मन्ने मखा वा भी कोनी, भाभी भी कोनी, तो मखा वा बोल पड़ा। हाँ, मैं होंदी फिर चाल घरां, फिर आड़े क्यों खड़ा रह गया? तो जाऊं, बस यो काम था, मैं जाता, खिन्नू तै कही थी, बोला घी मिल जाएगा। हाँ, तेरे भाई ने कही थी ना, मैं तो कड़ै बेचण का कित रह है, ओड़ बड़े कुणबे में लाग ले है गेल्यां, थोड़ा थोड़ा करके बचा था, न्यू बोल्या सिल्लू कह था घी की। मान ले थोड़ा थोड़ा करके बचाऊंगी और के करूंगी। न्यू सै थोड़ा भाई, अपने घर का घी हो तो भाई थोड़ा फर्क सै। या तो सही। घी तो गाम में और भी मिल जाए, लेकिन विश्वास वाली बात तो कोनी होती। सही बात है। हाँ। दुनिया ना सौ अड़ंगे गेर के ना बना के तैयार करके दे दे हैं। और आजकल बालक इसे हैं, पहली बात तो उनकै पचे कोनी, और जब किमे मिलावट आ जा तो दस्त लाग दे ना फिर उनके। और बीमार हो जाए। वही तो। चल ठीक सै भाभी, ठीक, और कोई काम हो तो चिंता ना करियो, बता दियो। ना, ना, ना। हाँ। बता, थारे होते हमने क्यां की चिंता है, हाँ, प्रधान सो आप तो। वही तो बताऊँ, ठीक सै ना? ठीक सै। चक्कर मार दिया करो एक आधी घरां। ठीक सै। ओहो। बस भी जमा दोफारा का चाली सै, 1 घंटा सफर हो गया। राम राम ताऊ। भाई राम राम भाई, राम राम। कड़े जाया ताऊ? अरे हांसी गया था भाई। के काम हो गया? के काम हो गया? किमे तो ले जाणा ए पड़ा भाई, काम को। ना परस के आंदा कोनी, खेलण खातर टाइम पास होंदा और अच्छा सी बात, थारा में एक ही इंसान था ना, बाकी ताऊ बेरा सारी सै। भाई, परस में आ करदे, ताश तूश खेल लेंदे, कई जिंगड़ी से सैं, वो मानना हाथ कोन्या, ना शर्म लिहाज राखें, तन्ने बेरा सै। और एक तो वो सै रविंदर, अर एक वो कालू कूलू और कोन्या है। हाँ। खा, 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 ही, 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 दादा ने न्यू ना देखा भाई, बड़े छोटे बैठे सैं। हाँ, ये तो सब बड़ा छोटा फर्क होना चाहिए। तो फिर हमने एक दो बार कही उनते, फिर वो न्यू ना तो न्यू ही बोल लांगे। गलत बात है, बड़ा छोटा शर्म तो होनी चाहिए कि उनके। शर्म और बात कबर है कोन्या। या बात सही कहता हूँ। तो फिर न्यू कहा करें भाई, आदमी म्हारे बल नहीं ढला तो हम उसकी बल ढल जावां। हमने जाणा टाला कर दी, क्यों खाम हाँ, यार, सही बात है। जात रुआवा। सही कहा, बात सही तो। और कोन्या टाइम भाई, और रविंदर तो कित्ते जोगा कोन्या। वो तो तन्ने बेरा के है, ना बोलूंगा, बेरा ना की संगत उसकी सी है। और वो ऊपर तक एक ऐसा बोला, मन्ने रांडा रविंदर कह्या करो। फिर क्यों जा रांडा कह देंगे? हाँ, मैं फिर भाई, पर्चे लाग जाएंगे। बोले, इस तरह ना, मैं वो हो जाऊंगा, के बोले, अरे, वो घणे लोग जाणा लग जाएंगे मन्ने फिर। वही भी जाणा तो लोग दिशा तुम। हैं? हाँ, लोग तो भी जाणा भाई, रविंदर रांडा का, बस तन्ने कोई नाम भी ना लेगा। हाँ, बड़ा छोटा ही मन बोलने का राजा बैठा ही, उसके साथ वो करूंगा, फिर आपके तो इज्जत बन जाएगी उनके। बेटा, पहला ऐसा काम था, दरवाजा में स्यामी खाट घाल लेंदा मेरा दादा। और हम छोटे छोटे थे ना, म्हारा जी लिकड़िया करता। हाँ, बोलते हैं, हम आगे का भी उस दरवाजा के आगे का भी ना जाया करते। कदे रोड़े कर कित जाओ, और एक बार इसी डांट मारया करता, कित जा है? म्हारा तो इसा हो जांदा कसूती दादा, कितने न आड़े इसा। आजा पा दाब दे, सर दाब दे, और आजकल आले पा कोई कोन दाबा पा। पहली बार घर तै लिकड़िया नु पूछना कित जा रहा है, सर पाओगे? टेटुआ बेशक दाब दे। हाँ, सही कहा, पा तो दाबा कोन्या भाई। सीधे छो में गाली दगड़ा बना के कौन तू ये बात करेगी? और? टेम खराब आ रहा है कति। भाई, टेम तो खराब आ रहा है, फिर नु का लिहाज बचानी आदमी का हाथ में हो सै। हाँ, खुद पे हो, कौन बात कर जितना बच जाए, उतना लड़ाई ते बच जाए। अजीब भाई, रोले रख दे, देखो ना, ये तीसरे दिन गाम में पुलिस क्यों आवे सै? पहला पुलिस कोनी आया करती गाम में। कोई नाम नहीं सा, कौन किसी जगह पुलिस का, के चीज हो, किसे भाइयां का झगड़ा हो जांदा, एक बड़ा आदमी जाके कह देंदा, के बात सर है? तू नू कर ले, यू नू कर लेगा, बस हो गया। उसे मान जांदे। तो पहले बड़े ने बूढ़े बैठ के समझा करते बात ने। ये तो लड़ाई हो जा, आग लगी, आंगली टूटी सै दूसरा पहले हाथ उड़ा लेगा, बेशक ना उड़ाओ, नाम उसका लिखवा दे कि मेरा हाथ तोड़ दिया। हैं? बोला, एक्सरा करवा दे, बोला, चलने दे केस, अरे बोला, आगे तक देख लेंगे। ये टाइम आ रहे हैं। बड़ा छोटा समझते कोन ताऊ, फिर भी सबने सोचा, मेरे तो बड़ा कोई सही कोनी। ना समझे तो बरान होंगे भाई। हाँ भाई। बरनी से फिर बात दिक्कत है। हाँ। घर में सांग में घर इज्जत, घर में बहू को कुछ नहीं करती, समझ रही है। अरे बेटा, हमने तो देख सारी उम्र खपा दी। हाँ, तो हम लड़ाई झगड़े हमने खूब देखे सैं। इन लड़ाई झगड़ा में किम्मी कोन्या, नुकसान दोनों बर तो हो सै। ये अच्छा है तो। हाँ। नुकसान हो। सीळा करके खा ले, इससे बढ़िया किम्मी कोन्या। तो और बात छोड़, वो मुंशी गुजर गया, उठे गोडा मोड़े। काल गुजर गया? हाँ, तो काल हार्ट अटैक बताओ उसको तो। भाई, मन्ने तो बेरा है कोन्या। सांझ का जाके आऊंगा। ये तो भाई दोपहरी में आया, देखा सीधा। हाँ भाई। हाँ तो। वो म्हारे भी डांगरां के नीचे दो तीन ट्रेली रेत की गेर दे ने बेटा। गेर दे ताऊ, या की बात है ताऊ, गेर दे। और दो दो आंगल के खड़े हो रहे हैं। अच्छे। नो सी वो ऊपर चमासा होगा, ना पानी भरेगा, डांगर ढोर नो तू ही डाल बेच दिया। ना गेर दे, पता किस टाइम लेनी है, गेर दे। यार पी ले एक ट्रेली की भी। ताऊ ये पूछण की बात हर पे। फिर भी भाई नुका हिसाब से जितना था, बोझ को दे दे, उतना ले लिया थारे पे, कोई बात हो बेटा, नुका के पानी तो थोड़ी चले साधन है, तेल तो चल रहा है। तब अपन तो पुराना आन जान करके वो से, पहले ढूंढ देगा। भाई आन जान तो ले ठीक से, 50-100 की तो ऊपर नीचे हो जाया कर, फिर नरा नरी कोन्या, फिर तू गेर दी भाई, तेरे बन दे दूंगा। ना ताऊ गेर दे, आसान ना सी गेर दे ताऊ। हाँ, सांझ गेर दिए, ठीक से। और मैं ना भी पाऊँ ना, भर ल्याइए। गेट खुला पाओगा, सांकळ खोल के भीतर गेर दी, ट्रैक्टर काढ दी, सीधा ट्रैक्टर चला जा घेर, मतलब मेरा है। हाँ, सीधा बैक करके इसमें काढ दूंगा। हाँ, ठीक सै तो भाई। ठीक सै ताऊ। ये किसका गेर के आया, एक और खारे किसका? यो तो उनका फौजी गेर के आया था। अच्छा। हाँ। ये इसने वो, इसका ठीक करूँ था, बड़ा खराब हो रहा है इसका पंप ही वो। ना भाई, ठीक सै भाई, दोफारी हो रही है, कर ले भाई, ठीक। हाँ, और दे दे। काम तो काम सै बेटा, काम करोगे तो सब ना अच्छे लागोगे। काम तो करना पड़ेगा। काम करे बिना पार पड़े सै। हाँ, ये अच्छा था वो। हैं? हाँ। अनोखा अगर गलियां में तो भाई टंट भी ना था, कद्दे हंडी जा भाई। वो तो ताऊ कद्दे कर ले फिर, वो तो आखिरी में। या खराब होगी, नई लिया भाई या। देखो ताऊ, इसमें शायद या बदलनी पड़ेगी ताऊ, भाई, चाल जगह इसका चक्कर जरूरी सै। अच्छा। जय दे। ठीक सै तो भाई बेटा, चालूं। ठीक सै ताऊ, राम राम ताऊ। हाँ, राम राम भाई। गोखड़ी जमा ए पाणी कोन पीवे। डराना के। ए बेबे, घर नै तो टाइम लागदा कोनी, घर में टाइम के, अर वे सारी हाणा नुए बाट देखी जा सै, भी किसके धोरै फोन मिला राख्या। इस कारण तो मन्नै उरा आणा पड़्या। हाँ, आड़ै आई सूं घेर में। ई बता, तू के बतावै थी मन्नै? अच्छा है, देख, तन्नै एक बात बताऊं, अपणी सासू नै ना धार पर राख्या कर, उठती कै मार, बैठती कै मार। मेरे आले देख ले ना, चूं भी कर दे तो सारे मेरी, मैं न्यू कहूंगी ना, आड़ै बैठणा सै, ओड़ै ए बैठेगी। इसी ए वा मेरी जिठाणी सै, उसकी तो मैं एक बात भी कोनी गिणन दूं। हाँ, बस ये ठीक सै, मैं पाछै करूंगी। जोकर खुद है, उस तरियां ही दूसरे नै करण की कोशिश करे तू। मन्नै के कर दिया? हैं? अरे देखता कोनी, मन्नै फोन पे बात करण लाग रही तू। तैं अपणे बारे में बताण लाग रही, मैं तो मेरी सासू नै धार पर धर के राखूं हूँ। क्यों? फिर मन्नै कोई गलती कर दी? अच्छी ए शिक्षा देण लाग रही सूं। एक बात बताऊं भाई, तेरा भाई भी है, तेरा भाई का बहू आ री है, वो भी अपणे घर नै कोनी रहंदा। तेरी भाभी जा तेरी माँ के गेल्या न्यू करेगी तो तेरे दिल पे के बीतेगी? मेरी माँ न्यू कोन राखदी उसनै, जमा हाथां पे राखै सै। अरे वाह, तो मेरी माँ का थारै गंडासी मारै सै, न्यू तो बता दो। अरे भागवान, मेरे लिए है, वा सारे काम कर ले है, अर थारे पे कोनी करे जांदे। फिर क्यों काम करण नै ल्या राखी सूं के आड़ै? ना वो बाबू नै वो इतना धन न्यू ए कोन दिया। अच्छा। थारा आड़ै काम करे जाऊं आगा के। अच्छा, धन तो मेरे लिए भी तेरे तै फालतू लेके आई थी, फिर तो उसने भी काम नहीं करना चाहिए। किम्मे कोनी ल्याई वा नंगण घरां की। बेटा देख, एक बात प्यार तै समझाऊं तन्नै, इंसान कितना ही बुरा हो, उसनै प्यार तै बोलना आणा चाहिए, क्योंकि संस्कार बोलण में ढलक्या करै हैं। इब आप सिखाओगे के, के बोलणा चाहिए अर के ना बोलणा चाहिए? इतना ज्ञान सै, मैं पढ़ी लिखी सूं। हाँ, पढ़ी लिखी हो के भी अनपढ़ बराबर सै तू। मैं थारे तै बड़ा हूँ भाई, ज्यां तै समझाऊं हूँ थारे ती, ये अच्छी चीज कोनी। घर बसाणा हो ना तो 70 तो बात छुपाणी पड़्या करै आपके घर क्यां तै। अर तैं एक एक बात नै आपकी माँ धोरै बता दे, अपणी बेबे धोरै बता दे, फिर अपणी बेबे नै शिक्षा दे, बेबे न्यू ना करया कर, न्यू करया कर तू। ये अच्छी बात सै के? न्यू बता दे, जब तेरे गेल्या या कहाणी होगी तो तू के करेगी? मेरे गेल्या के होगी रे, होणे कोन द्यूं मैं। बात तो उरै आके अटक जा है। मेरे गेल्या हो यो ना, मैं सबके गेल्या करूं। इसा के कर दिया मैंने, घेटी में गूठा दे दिया के किसे के? कसर कोन छोड़ राखी भाई तमने, घेटी में गूठा देण में कसर कोन छोड़ राखी जमा भी, 1% भी। सारे काम तो वा लुगाई करे है, एकली करदी करदी थक जा है। तन्नै तो चाहिए चाह भी खाट के ऊपर, बेड के ऊपर बैठी रहेगी, रुक्का मारेगी, रोटी ल्या दे। मैं के सुणता कोनी भाई, मैं तो न्यू कोनी बोलता रहा, मेरा छोटा भाई की बहू सै, मैं बोलूंगा तो बिना काम नै गलत लग जाएगा। अरे मन्नै बेरा सै, सारी राड़ी आड़े जगह सै, वाए बकावै सै सारयां नै। काम कोन करदी, और कौन करके जा सै, बाहरला करके जा सै के? सारा काम करवाण लाग रही मैं। एक काम कर ल्यां फिर, मैं अर वा इस घर तै बाहर लिकड़ जावां, फिर देख ल्यां काम कौन करेगा। मेरी माँ नै अर मेरे बाबू नै भी सेती ले जाऊंगा, फिर एकली रह जाएगी तू, फिर कर ले काम सारे। फिर थमनै कहवै कौन सै, लिकड़ जाओ, मेरे वाला तो काल लिकड़ दे, आज ए जाओ तम। हाँ, बस या ही कमी है, ये होया करै संस्कार है। तेरे माँ बाप नै तेरे ती एक भी संस्कार कोन दिया कि बेटी अपणे तै बड्डा तै कुकर बोल्या करै हैं, उन गेल्या कुकर चाल्या करै हैं, अर के के करया करै अपणे घर में। तेरा घर इब वो कोन रह रह्या, उस घर की तू बेटी है अर पराई हो ली उस घर की। जिस दिन तेरा ब्याह होके इस घर में आई थी ना, वो एक तेरा घर हो गया था। मेरा घर तो वो ए था अर वो ए रहेगा। अर रही बात संस्कारां की, मेरे माँ बाप नै अच्छे संस्कार दे राखे सै। हाँ, दिए हों तो ये न्यू फोन पे बात कोन करे तू। अर जब दिए हों तो मेरे गेल्या न्यू बात कोन करे तू। जब दिए हों ना तो माँ के गेल्या, माँ के सामी कोन बोल रहा तू। इसा के कर दिया मैंने? अरे वाह, इसा के कर दिया भाई? मैं कुकर बताऊं थारे ती, मैं तो भगवान तै हाथ जोड़ू हूँ, हे भगवान, म्हारे घर में तो या लुगाई घाल दी है, इसी लुगाई किसे का दुश्मन के घर में भी ना घालियो। अच्छा, म्हारे घर ने जाके ले आए थे, मैं कोई न्यूए कोनी आ रही भाज के ने। हाँ, तेरे बाबू की इतनी लंबी जीभ बाहर ना आ रही थी। म्हारी बेटी तो गऊ बरगी है, उरै आया पाछै बेरा पाट्या, या तो काली गऊ है, वा भी मारणी। थारे कड़े के सींग मार दिए मन्ने? हाँ, तो मारण में कसर के छोड़ राखी भाई? मेरे सामी बोलण लाग रही, तन्नै शर्म आणी चाहिए। अर तेरा जेठ लागा सै, प्यार तै तो बोलूं। फिर जेठ लागा सै तो सिर पे धर लूं के? पहला वाली लुगाई बेरा किसी होया करती, जब उसका जेठ सामी आ जाया करता ना, चुप रहा करती वे। जब जेठ भी सामी तै बोल्या करता ना, तो सिर पै हाथ लाया करती। उनका मुंह तै ना जबान कोनी बाहर लिकड़्या करती। और तेरी जबान है तो नौ गाड़ी बाहर लिकड़ रही है। आजकल चुप रहण का जमाना कोनी, जब लग ना बोलोगे ना, जब लग तो नीचे झुकाए जाएंगे अगले ने। बस लुगाइयां में या तो कमी रह रही है। हैं? आजकल के समाज के लोग देखें तन्नै। यो ज्ञान मन्ने तो देओ ना, अपनी बहू ने जाके दे लिए। भाई, मेरा दिमाग हो रहा मेंटल। देख, मैं तन्नै प्यार तै समझा के देख लिया, तै मानदी कोनी। हैं? तेरे पर गुस्सा करूंगा तो तू सौ तो झूठे इल्जाम लगाओगी मेरे ऊपर, मेरे जेठ ने मेरे गेला नू करया। फिर बोले क्यों है मेरे गेला? तन्नै बेरा है जदे। कोई बात ना भाई, गलती म्हारी है यार। म्हामी ने म्हारा भाई की जिंदगी नरक में भेज दी। म्हारी गलती है या, म्हाम तन्नै पसंद करके लेके आई इस घर में, ब्याह करया तेरा। म्हारी गलती है या, म्हामने तेरे ती सर पर बिठा के राख्या। म्हारी गलती है या। मेरे कर्म फूट गए, इसे घर में ब्याह दी मेरे बाबू ने। हाँ। जिते ना फोन पे बात कर सको, ना किमे। हाँ, तो यो काम है ना, तो तेरे बाबू ने बुला एक बार। जब तेरे बाबू ने या बात बोल दी कि मेरी बेटी नरक है, मेरी बेटी की जिंदगी, तो म्हारी नाड़ और तेरा हथियार, तू अपना हाथ में हथियार ठाए कर म्हारी नाड़ काट लिए, म्हामी उफ नहीं करांगे। तेरे बाबू ने या बात बोल दी कि मेरी बेटी गलत कर रही है, तो तू बता तेरे गेल के करया जाएगा? बात मारनी आसान होया करे, निभानी कोन्या। हाँ, ठीक है भाई, तम जाओ। क्यों मेरा बिना काम दिमाग खराब करो? हाँ, जा तड़कै परसों वो राहुल आ जा, फिर बतावां तमने भी। बता दिए, किसने बताओगा, देखे कोनी। शर्म तो आंदी कोनी आजकल की लुगाइयां ने, बस मुंह खोल के बात कह दे सै, नू कोनी बेरा रख, उस बात का के मतलब होया करे है। बेशरम लुगाई, असल में तो रांडां का इनका दिमाग खराब हमने करा रखा है। एक उठदी का मारा है, एक बैठदी का मारा है। तीसरे दिन ब्याहणी जा रहा है और मेरे चश्मे की डांडी टूट रही, वा नहीं गलवाएगी तेरे पे, इसमें मन्ने दिखता है कोनी सही। ये नंबर सही कोनी की चश्मे की। यू पहल्यां का पड़्या था, इब उसकी डांडी टूट रही तो और के लाऊं? तो ब्याहणी जा जिब गलवा के ले आऊंगा। तेरा कह भाई, याद दुआ ले। नहीं तो राहुल आओगा इब, बाजार में जाके आओगा, उससे कह दूंगा। देख, इतने दिन में तो घर आके बड़ागा और आंदे के साथ ये जे करे चाल लेंगे रोल रब दे के। तो जिक्र तो होएगा ही, तू नू बता, ये दाबा कितना दाबा, भतेरा दाब लिया। ये दाबा का आंदे जी दुखी हो जा, कोई तो वही बात सा का करे, खुशी होया करे, अक भाई मैं अपने घर आया और माँ बापां के सबके खुशी हो अक म्हारा बालक आया। हाँ, और आड़ै आंदे न्यू नी बेरा अक के होंदी के हो जाएगी, जिस ढाल सारे कति उफणे उफणे हांडै हैं। तो या बुआ मान्ना भी करना है रिया, सबकी बुआ बन गई, हम तो बहू ले आए थे, बेटी मानना था इसने। आराम तै बात कर ले, सुनगी ना खामखा ही फेर सिर पर चढ़ेगी, न्यू कहेगी कि यो बड़ा लोग मन्ने बुआ बतावा है। तो इतने दिन हो गए गाला खांदी इसकी, एक दो और खा लेंगे, के फर्क पड़, देखी जाएगी। आप ही आदत हो रही सुनने की। ये सुनो, बता। की आदत हो रही है। कौन क्या होगा, वा करना है, जब क्या होगी? किधर? घर ना कोने कड़ गई है बेटी वा। हाँ बाबू, बता के जावे। बता दे। तो इस तरह बात करो, जणो सारा अता पता हुआ था हमने। बता, लौट रही थी मैं तो जी, उरे ना आई। रोज का काम हो रहा है, करड़े काम करती है भाई। ना किमे ल्यांदी, न्यू भी सोचा भी किमे ल्याई है बाजार ते। हांड के चक्कर काट के आ जाएगी। पागल हो रही है। काम हो गया। राहुल आ गया। राहुल। राहुल, आजा बेटा, आजा। राम राम। तेरा जिक्र हो रहा है। ले, बैठ बेटा। के बात भाभी? और के? देख लिया बा। क्या होया? एक तो पाछू हूँ। हैं? हैं, और बात या इज्जत हजम कोनी होंदी इसके। बड़ा अच्छा बोला बेटा। अच्छा क्या बोला? बैठ जाओ ना, खड़े। अरे भाई, हो गया खड़ा, मैं तो गोडे जुड़ गए, बैठ। तू बैठ। मैं, अच्छा, थाम खड़े हो गए, मैं बैठ जाऊं, या कोई बात हुई मां? तू आया इतनी दूर चाल कर ना, हैं? थम सारे बैठ जाओ, ले, बैठ जाओ, बैठ जाओ बाबू। बैठ। तू भी बैठ जा। और रास्ता में कोई आ जाऊंगी। प्रॉब्लम क्यों होती भाभी? आराम तो आ गया? और के? कहने के बाद भी 3 दिन लेट सै तू। कोई ना माँ, क्यों आंधे सिर में चढ़ा है? देख कितना माड़ा हो गया, पहले कितना मोटा था। ले, इससे पूछ ले। काम घणा हो जाता, तन्ने बेरा इस बात का। छुट्टी देवै अगली जिबे आवै। हाँ, तो आ जाएगी नौकरी, ना जाएगा घर। या तो सही, फिर के करेंगे? वो 2 दिन और बाहर भेज दिया था उड़ै गुजरात में। तो जब थोड़ा टाइम लग गया, और फिर उड़ै तो सीधा आया हूँ। के करै भाई, हमने तो कति मी बरगी बाट हो रही थी राहुल तेरी, जो कर उसमें नहीं हो जाया कर। माँ, आंदे चाह नहीं, कोई पानी नहीं। फिर आए बेटी, इतने दिन में आया तो न्यू बता, माँ बाट नहीं देखेगी, हैं? शक्ल भी भूल जाऊं मैं तो कई महीने में। बना लिया बीच। हाँ, वहाँ घर ना हो जद के होनी, देवर बाहर जा रही है। घर ना बाहर। तो भाई, उसका तो रोज का काम सै। नू के बता, थोड़ी देर पाछे बेरा पाटेगा, नू के हाथ करे मेरे कानी। ले, मैं बना ल्याऊंगी चाह। हाँ। तू क्यों बना ल्याओगी माँ? मेरी भाभी रही अर वा रही। भाई, रोज जा सै, बेरा कोनी कड़े जा सै, ना तो बता के जावे। किसी बात तूफान की ढाल जागी, तूफान की ढाल आ जा सै। किमे कहूँ तो नू कहते किमे जरूरत कोनी मेरे तै कहने की। ये जब बताने लग गया तो बताने दे बापू। हाँ, ठीक कहूँ सूं। थारे ते फोन करूं मैं, जब तो नू कह दे ठीक सै। अरे थाम मेरे बाबू के बताना लग रहा। अरे यार, नू छोरा चिंता करेगा, बोले भाज जाएगा, ना बताइए, बोले नाश हो जाएगा घर का। देवर, तने बेरा इसी की बात है तो मेरा मुंह माथा फूक सको थे पहला। कुछ बात ना बेटा, और कोशिश तो बथेरी करे भाई, करी भाई, सुधर जाएगी, सुधर जाएगी। सोमवीर भाई ते बात करी थी मैंने 3-4 दिन पहला, जब भी वो भी नू लग ते के बता तेरा आगे, न्यू तो बता दे, न्यू कह जागा ठीक ठाक है। तने बुलाया तो कोई काम खातर बुलाया होगा। और पानी के बता तो लिया है पूरा। बेरा कोनी भाई, हम तो लागदे कोनी उसके, वाह हमारी लागत किमी किमी सा काम हो रहा है। इब न्यू बता दे और। बाढ़ की मूसी कोनी हो, उसके बराबर भी ऊपर चला गया ना बाबू, जब थाम मेरे ता बताना लाग रहे हो, हैं? इब रोज बाहर चली जावे, न्यू बता काम के है उसका? सारे अड़ोसी पड़ोसी न्यू पूछे कि किन्ना लाग रही है गया। तो एक काम करो, सारे जने लाग के ना मेरे घेटी में अंगूठा दे दियो। तेरे घेटी में? मन्ने फिर ना बेरा पाटेगा। अरे बता दे तू फोन करके ना, या गोड्या तक आंसू गिरन लग जा सै, जे ना बताइए, ना बताइए, घर का नाश हो जाएगा। किसी बात करो स्याणा। या आगी भाई, देख ले। आप कद आए? ठीक है। हाँ, तू कित चाल के जा रही थी? मैं तो उनके रीना और के जा रही थी। किसे तो बता गई थी? हैं? बताना के लाग रहा था, मैं के बालक सूं जो इनने बता के जाऊंगी। मेरे मारे आपने। बताऊं तने मैं, हैं? छोड़ दे राहुल। जान तो मार दूंगा तना मैं। अरे मैं फोन करया करता, तन्ने मेरे ते के कही? अगर मैं तो कति सही चाल रहा है, हैं? अब तू रोज की रोज सवेरे पहला लिकड़ के जा है, बाहर ना कोई देख रखे है के? किसी बात करने लाग रही हो, मैं गलत क्यों चालूंगी? फिर तू बता के भी कोनी जा पूजा। भाभी, तो बनाए नहीं बताने कोई बात कोनी, ठीक है, बताइए। पूरा ना। देख, मारे ना। हैं? ठीक है, ये तेरे के लागे हैं? माँ बाप। माँ बाप? तू तो किम्मे कोनी मानती ने, दुश्मन तो सिवा, हैं? मेरी बात सुन, पढ़ी लिखी का घमंड दिखाओ ना, अपना बैग ठा और घर नो ले अपना। किसी बात करना? हाँ, सही कहने लाग रहा हूँ। मैं कित जाऊंगी? तेरे लक्षणा का जब मैंने पहला ही बेरा पाट दिया ना, तो या नौबत ना हो रे। और बात रही जान की, तो ओड़े जाओ भाई, जिसका घमंड दिखाया कर दे, म्हारे घर के तो नू करे है, म्हारे घर के तो नू करे है, म्हारे घर के ने मेरे या कह राखी है, किसे का काम नहीं करना, म्हारे घर के ने या कह राखी है कि बड्या का लिहाज नहीं रखनी, उनकी शर्म नहीं करनी। रुक जा भाई, तेरा बाप ने नौकर भेज राखे हैं? ना। फिर घर का काम कौन करेगा? हमरे नौकर दो दो। मैं ही करूंगी। फिर करया तो कोन तन्ने? मेरे पर गलती होगी जी, माँ का तो सारा काम कर। तो माणस मार देगी और पाछा गलती मांगी जाइए। हैं? ऐसा काम क्यों करूंगी मैं? इसा करण लाग रही रे। कह तो दिया, गलती होगी। तै तो बता दी पूजा मन्ने, अपना बैग ठा और लिकड़ ले अड़े तै। इसी लुगाई जरूरत मन्ने ना है। मैं कित जाऊंगी? मेरे माँ बाप कितने दिन रखेंगे? थमने बतेरी झूठ बोली मेरे ते। अरे भाई, तेरे धोरे फोन करया था मन्ने, के बोल्या? घर में तो सही चल रहा है। यो चल रहा था के? तो के कहंदा? नो कहंदा कि तेरे घर आली हमने जीण कोन देंदी। या क्यों? कहंदा? मैं के पराया हूँ, बताओ और मेरे ते। अरे इतनी दूर बैठा है तू। तो आ जाता मैं। बोले ना, उससे ना बतानी। नौकरी छुट्टे रे, हैं? इब हम तो टेंशन में थे, तन्ने भी टेंशन दे दिया बैठे बैठे ने। तो माँ, मैं के मरू था? उरे आ उरे। चुप, इसी बात करी तो। अरे रही बात इसकी, गलती हो जाया करे, जगली क्या। अच्छा, तो के गलती हो जाया करे भाभी? राहुल। कहना ये माँ बापू ने सुनाई जा। अरे भाई, ना घर ना छोड़, तू ठीक कह सै, या मानै कोनी। अपना आप चली जाएगी। हाँ, ठीक कहूँ, सीधा की मान्या कर के। नंबरदार की छोरी सै या। एक मौका तो देना चाहिए। माँ, पहला ही बहुत मौके दे लिए इसती। मन्ने किते कोनी। माँ, माफ ना करती, तेरे तै बताऊं हूँ बस। बाबू। खड़ी हो। ये बाबू दी क्या? बाबू, कोई बात नहीं, फिर भी छोटी है। ना, यो बाबू पहला कोनी दिख्या इसने। जद या मुंह के ऊपर सामी न्यू कह दी, मेरे तै बोलण का तेरा कोई हक कोनी। इब क्या मुंह गाड़ के चाल्या करती, जद कोनी दिख्या बाबू इसने। तो इब क्या ला रही, चुप हो जाओ। भाभी, जवाब तो तेरे तै भतेरे दे राखे इसने। तेरा हैं? दे मानू, मेरी तो कोई इज्जत कोनी करी इसने। फिर भी छोटी। फिर क्या तरबेली लाग रही इसकी? राहुल। एक बार देख लिया। के देख लेगी इसने? तो छोरा आंदी शादी में एक हाथ का घूंघट काढ दिया, और मैं न्यू ही तो रहा था, बेटी पर्दा कर ले गली में जा सै तो, मैं भुंडी कहूं था इन्ने। अरे एक बात बताऊं भाई साहब, जिस दिन मैंने फोन करया उस दिन बेरा के करी इसने, फोन पे बतलाण लग रही आपकी बेबे तै, बोल्या तेरी सासू का चोटी पकड़ के बाहर बगा के मारया कर, या तो शिक्षा दे दूसरे ने। बोल्या मेरी सासू मेरे कहण पे चालै सै, सारे काम मेरे कहण पे करे है। अच्छा, बहुत बढ़िया। अगर ये तेरे तै किमे कहंदे कोनी ना, तो ये संस्कार सै म्हारे, इसी सोच ना है। मेरे पे गलती हो। थारे घर के होंगे इसे गए गुजरे। माँ, आगे तो ऐसा कोई काम। आगे तो मौका कौन देगा तन्ने? मैं पैर पकड़ूंगा। मेरे क्या तेरे पां पकड़े? राहुल। हैं? माफ करनिया ही बड़ा होगा, जिब गलती मानै है, तो एक मौका और दे के देख ले। देख ले बाबू इब। कोई ना, फिर के बात होगी? देख ले भाई, या कह सै तो देखा। बहुत बढ़िया, मैं तो पढ़ रही हूँ, नू कर रही हूँ, के बात है? मेरे इसे बात देश हांडै सै पढ़या लिख्या, हाँ, तेरे तै फालतू पढ़ रहा हूँगा। मेरे इसे बात का घमंड हो रहा था कि मैं पढ़ी लिखी हूँ, मन्ने कोई काम कोनी करने, सारे काम अनपढ़ां पे करवाऊंगी। अनपढ़ यो घमंड मेरा उतर गया जी। मैं आगे तै सारे काम करूंगी और माँ बाप की सेवा भी करूंगी। अच्छा। चंपा, के पढ़ कोनी रही बेटी? हाँ। हैं? तो चाय बना लिया जब सारा कुछ। या सोच बदल ले। कोई ना भाई, समझ गई। और घरां भेजेगा तो भाई इसके बाप की इज्जत वीरान हो जाएगी बिना काम। इसने सोच ली। सोच ली। अरे या तो कोनी सोचै, आप तो सोच सकां यार। तो पढ़या लिख्या तो ज्यादा सोच्या कर, हम तो अनपढ़ सां भाई। लिकड़ जा तै। सोचना चाहिए था। बता दी तेरे तै। चाय बना के जा। कोई बात नहीं, इतना गुस्सा ना उठाओ, आ गई अक्कल इसने। कोई ना। बेरा कोनी भाभी, किस माटी के बन रहे हो थाम? समझदार होगी तो मान जागी, अर ना तो भाई वही बात सै, आखिरी हथियार तो फिर तन्ने बेरा ही है। ना, सारी बात और दाब लियो फिर इसकी। भाई, ये काला पड़ा सेती ले जी। क्या तर लेके जाऊंगा उड़े? मन्ने रहण नै जगह कोनी ढंग तै, गैली ले जाइए। किते कोनी जाणा उसने, पूरा घर का काम करेगी, नहीं करेगी तो फिर देख लियांगे, मैं देखूं एक बार। कर लेगी ना, इब तेरी डांट फटकार पड़ेगी उस पर। हमने उसका कुछ कही कोनी, नू ना कही कि माँ तू बाहर रह या नहीं, नहीं है। बस करो माँ, ये बात ना छोड़ो ना, बैठ भाई, मैं तो बैठ जा। बैठा है, कोई बात। कांदे हाँ, दिमाग खराब कर पानी लिया दे पूजा ए। ले दे बेटा, पानी ले दे। होए जाया करे छोटी मोटी बात सही तो घर में यार, दिमाग पर थोड़ा धर लिया करे, तो दिमाग पर धर देगा। ले मैं ठंडा ले आऊं इस खातर। ठंडा ठंडा ना रहने दे। अरे माँ, उसका तो आगे समझ देखनी ना, समझाइए एक बार। समझा दे भाई तेरा बाबू। तैं समझा भाई, तेरी बहू थी, तेरी बहू ने नाश कर रखा था इस घर। ये समझाओगी, बोलिए पूजा। सारा ने और हमारी सारी की टीम, सारा टीम की तरफ से राम राम। की तरफ से आप सभी को खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। मैं आपके कर दी, वाह, वाह। पूजा जांगड़ा, और मैं इतनी ही कहना चाहूँ, पढ़े लिखे को ज्यादा घमंड ना करना चाहिए, भी कायदे में रह के ने काम करना चाहिए, मतलब कायदे कानून इज्जत करनी चाहिए माँ बाप की, सासू ससुरा की, और मेरे जैसा काम ना करना चाहिए। जी हाँ, मैं सुनावे ही ससुरे ने किमी कोनी समझाई, जिठानी ने किमी कोनी समझाई, जेठ ने भी किमी कोनी समझाई, और आदमी ने तो ले थोड़ा बहुत समझाई। तो इसी के साथ लाइक, सब्सक्राइब, कमेंट सारा किम कर दियो। आदमी की तो तन्ने कमाई खानी है। जय श्री श्याम।